लाल देह लाले लसै, अरु धरे लाल लंगोर। बज्र देह दानव दलन, जय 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 कपीसो। राग रागिनी सुर के देवैया, हे शारदे महामाई, हे शारदे महामाई। माथे नवा के पौरी परत हो, रहिबे मोर सहाई, रहिबे मोरे सहाई। मैं बेसुरहा गीत नइ जानो, नइ जानो सुर संगम ला, सुर के देवैया, देवैया, हे शारद माँ, मोला बता दे सरगम ला। अक्षर ज्ञान तोर ले पायो माँ, तोर ले सीखो जुबानी। राग दे दे हे रागनी। गाहूँ राम कहानी। राग दे दे मोला रागनी। गाहूँ राम कहानी। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा। निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। आइए, संगम मानस परिवार बलदेवपुर खैरागढ़ के छोटे छोटे मानस पुत्र मन के पहली प्रस्तुति आप सबके बीच में लंबोदर महाराज के चरण में हम सादर समर्पित करन। एक बार जोरदार तालियों की गड़गड़ाहट से लंबोदर महाराज के स्वागत। बोल गजानंद महाराज की जय। श्री गणेशा देवा, श्री गणेशा देवा, श्री गणेशा देवा। गणराजा अब तो आजा, गणराजा अब तो आजा, गौरी के लाला जी। मैं ह गावत हों राम कहानी, तैं सभा में आजा जी। मैं ह गावत हों राम कहानी, तैं सभा में आजा जी। गणराजा अब तो आजा, गणराजा अब तो आजा, गौरी के लाला जी। मैं ह गावत हों राम कहानी, तैं सभा में आजा जी। मैं ह गावत हों राम कहानी, तैं सभा में आजा जी। श्री गणेशा देवा, श्री गणेशा देवा, श्री गणेशा देवा। देवों के राजा तैं गणराजा, पहिली तोला मनावंव। पहिली तोला मनावंव गजानन, पहिली तोला मनावंव। पेट हे भारी मूसक सवारी, लडुवन भोग लगावंव। लडुवन भोग लगावंव गजानन, लडुवन भोग लगावंव। सबके बिगड़े काज बनाए, सबके बिगड़े काज बनाए, मोरो बना जा जी। बोलो गणपति बप्पा मोरया। मैं ह गावत हों राम कहानी, तैं सभा में आजा जी। मैं ह गावत हों राम कहानी, तैं सभा में आजा जी। श्री गणेशा देवा, श्री गणेशा देवा, श्री गणेशा देवा। अंधरा ला तैं आँखी दे दे, कोढ़िन ला तैं काया। कोढ़िन ला तैं काया गजानन, कोढ़िन ला तैं काया। बांझन ला तैं बेटा दे दे, निर्धन ला तैं माया। निर्धन ला तैं माया गजानन, निर्धन ला तैं माया। तोर कृपा ले साज सजे हे, तोर कृपा ले साज सजे, बाजथे बाजा जी। बोलो गणपति बप्पा मोरया। मैं ह गावत हों राम कहानी, तैं सभा में आजा जी। मैं ह गावत हों राम कहानी, तैं सभा में आजा जी। गणराजा अब तो आजा, गणराजा अब तो आजा, गौरी के लाला जी। बाकी मन घलो कहाव, तो बाकी मन के कहीं हड़ताल हे। बोलो गणपति बप्पा, बोलो गणपति बप्पा। मैं ह गावत हों राम कहानी, सभा में आ जा जी। मैं ह गावत हों राम कहानी, सभा में आ जा जी। मैं ह गावत हों राम कहानी, सभा में आ जा जी। मैं ह गावत हों राम कहानी, सभा में आ जा जी। मैं ह गावत हों राम कहानी, सभा में आ जा जी। प्रेम से बोलो गजानंद महाराज की जय। ॐ गजाननं भूतगणादिसेवितं कपितजम्बूफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वर पादपंकजम्। जड़ चेतन जग जीव जत सकल राम मैं जानी। बंदहु सबके पद कमल सदा जोरि जुग पानी। बार बार बर मांगहु हरषि देहु श्री रंग। पद सरोज अनपाइनी भगति सदा सतसंग। श्री तुलसीदास जी के पद कमल बारंबार मनावं। गुण गावं सिया राम के श्री हनुमत होहु सहाय। प्रेम से बोलो श्री सीताराम भगवान की जय, हनुमंत लाल महाराज की जय, गोसाई तुलसीदास की जय। प्रेम से बोलो अपने अपने गुरु माता पिता की जय, सत्य सनातन धर्म की जय। विश्व वंदनी भारत माता, जेखर एकलौतिन दुलौरिन छत्तीसगढ़ महतारी, जेखर पुण्य धरा धाम म बसे ए पवित्र धरा धाम ग्राम भरतपुर, ए जगह में राम कथा सुने बर बइठे हुए जम्मो श्रद्धामयी, भक्तिमयी, वात्सल्यमयी हमर माता बहिनी मन ला, देव समान नौजवान बुद्धिमान भाई मन ला, धीर धरइया विचार क्रांति करइया सन्मार्ग बतइया सियान ददा मन ला, अवइया काली के सीताराम राधे श्याम स्वरूप मोर छोटे छोटे बहिनी भाई मन ला, और आज के एक दिवसीय रामचरित मानस गंगा ला अपन गांव के पवित्र प्रांगण में प्रवाहित करइया भगीरथ के समान समस्त आयोजक बंधु, आप सबके पावन चरण में संगम मानस परिवार ग्राम बलदेवपुर के समस्त मानस पुत्र मन डहर ले कोटि कोटि सादर दंडवत प्रणाम हे। आप सब स्वीकार करव। आवा मोर भैया हो, आवा मोर महतारी हो, आज आपके पुण्य धरा धाम में एक दिवसीय रामचरित मानस गंगा प्रवाहित होय बर जावत हे। एमा हमर जइसे अबोध बालक मन ला भी डुबकैया लगाए के सुअवसर प्रदान करे हो, एकर सेती आप जम्मो ग्रामवासी ला हृदय ले धन्यवाद देवत हों। और आवव, हमन आज के आखिरी मंडली हरन, अउ हमन तो बिल्कुल आप मन के पड़ोसी गांव के मंडली हरन, जाने पहिचाने मंडली हरन। आप सब जानत हो, सुनत हो अउ देखत रहित हो। तो आवव, हमर मन के सौभाग्य, जेन आपके पावन धरा धाम के ये पावन मंच में हमला बइठे के सौभाग्य मिले हे। तो आवन, आप सब ल मैं रामचरित मानस के द्वितीय सोपान अयोध्या कांड के पावन कथा के ओर यात्रा कराए बर ले चलहूं। और ये मानस गंगा में यात्रा करे से पहिली मैं निवेदन कर दों, एक बार दोनों हाथ उठा करके भगवान नाम जयकारा लगाव। अउ निवेदन मैं इही करहूं, कभू कलाकार मन बर ताली झन बजाहू, हे नी? कलाकार मन फोकट में थोरे आए हो, पइसा लेके आए, त इकर बर काय ताली बजाबे? जेकर बात अच्छा लगही, जेकर कथा अच्छा लगही, जेकर गायन अच्छा लगही, अउ जेकर बजई अच्छा लगही, तब ताली बजाहू। नहीं त आजकल जेन मंडली आथे, ते मन ताली बजाओ, ताली बजाओ, ताली बजाओ। हमन ताली बजवाय ला हन? नांदगांव के रेलवे स्टेशन में, दुरुग के रेलवे स्टेशन में देख, कतको ताली बजइया मिल जाही फोकट में, हे नी? त मैं निवेदन इही करहूं, एक बार जयकारा लगा, मोर बर नहीं, ऊपर वाले बर। चलो निवेदन करो, दोनों हाथ उठा के, फिर कथा में जुड़बो। बोलो सियावर रामचंद्र की। खा पी के बइठे हो, लेकिन जोर लगा जय बोलाव ना, काबर ये मानस गंगा हे। अउ संत मन कहिथे बहिनी हो, जेकर मन ये मानस गंगा में नहाए बर चंगा नइ हे भइया, वो मनखे ल तारे बर दुनिया में कहूं गंगा नइ हे। वो आदमी काशी जाए, मथुरा जाए, हरिद्वार कहूं जाए, मन के मैल नइ धोआए। तन ला धोए बर तरिया के पानी हे ना, तो मन ला धोए बर तुलसी बाबा के अमर कहानी हे। अच्छा, आप सब ल मैं एक बात निवेदन करंव दाई हो, है नी? मोर कोती ल देखू, एदे दिखत हे तेन काय वो? वहां दे आखिरी जात ले पूछत हों। ए काय? नी गोठियाव भरतपुर के मन, कसम खा के बइठे हो। नी गोठियाहू कहू त गोठियाबो। ए गमछा हे बहिनी हो। अब मान लो ए गमछा मइला गे त उजराय बर का करथो? 10 रुपया धरथो, किराना दुकान जाथो, एक पाकिट निरमा लानथो, गजरा के मारत ले बाल्टी भर घोरथो, ए लुबुक चुबुक करके घेरी बेरी डारथो, निकालथो। अतरो में एकर मैल नी निकले त काय करथो? मार धमेला म भुइक लचलिच लचलिच तरिया म लेगही, चटान पथरा म मड़ाही, अउ मान निहर के सिसरी पार पार के एकर मैल ल छोड़ा डरथो ना। अउ मन ह मैला गे त, भीतरौंधी मैला गे त, एला उजराय बर भरतपुर के का ठन किराना दुकान में साबुन निरमा मिलथे? नहीं मिले ना। त मैं धर के लाए हों बलदेवपुर ले। का चीज? अरे राम नाम के साबुन से जो मन का मैल छुड़ाएगा, अरे निर्मल मन के दर्पण में प्रभु राम के दर्शन पाएगा। ये जब तक मन ह उजराही नहीं, तब तक एमे भगवान के दर्शन होने वाला नहीं है। अब याद रख, दोनों गंगा वहीं से निकलत हे। कहाँ ले? भगवान शंकर करा ले। एक गंगा भगवान शिव जी की जटा से निकलत हे, ओला पानी रूपी गंगा कथे, और दूसरा गंगा भगवान शंकर के मुंह डहार ले निकलत हे, ओला वाणी रूपी गंगा कथे। ऊपर डहार ले निकलत हे तेन ह जटा गंगा ए, अउ मुंह कोती ले निकलत हे तेन ह कथा गंगा ए। त जटा गंगा ल सब जानत हो, नहीं जानत हो का? है न? लेकिन ये कथा गंगा ल कोन प्रकट करे, काबर प्रकट करे हे, अउ ये कथा गंगा के आवश्यकता काबर पड़ी? पर मैं तो कथों दाई हो, अगर ये कथा गंगा नहीं रहतिस ना, त भरतपुर में आज अतका जान ये ठौर में बैठ के हमन कहाँ पातेन, एला कहाँ नहातेन? तो ये कथा गंगा ल कोन प्रकट करे हे? आओ, जब हम कथा सुने बर बैठे हन ना, तो ये कथा के रूप में कब ले प्रकट होय, एला हमला जानना बहुत जरूरी हे। काबर आपके गांव में लगातार 3 साल हो गे कथा होवत, लेकिन ये कथा ल कोन प्रकट करे हे, काबर प्रकट करे हे, अउ कब प्रकट करिस? आओ एक कन जाने के प्रयास करबो, ध्यान से सुनहू तब समझ में आही। एक दिन के बात हे, कथे वो यमराज के दूत मन ना, यमराज कर दौड़े दौड़े गिस, अउ जाके यमराज ल कथे, महाराज, ये ते जतका जेल खाना बनात हे, बड़े बड़े तारा ल लगा कथे। यमराज कथे, कलयुग में पापी नहीं हे का जी? यम के दूत मन कथे, महाराज, कलयुग में पापी मन के कमी नहीं हे, लेकिन एक झन गंगा उतरे हे देवलोक ले, तेन काय करत हे? कोनो आदमी जियत भर पाप करथे महाराज, अउ मरे के बेरा ना ओला 2 चम्मच गंगा जल पियाथे, वो आदमी के पाप से मुक्ति हो जाथे। कोनो आदमी जिंदगी भर पाप करथे महाराज, अउ पाप करे के बाद गंगा मैया में जाके दू घांव डुबकैया लगाथे, वो आदमी के पाप से मुक्ति हो जाथे। अउ हमन ह वो जीव ल लाबो कि जाय रहिथन ना, त हमर ले पहिली कथे भगवान शंकर के गण और विष्णु के पार्षद मन पहुंच जाय रहिथे, अउ हमन इतना मार मारे, इतना मार मारे महाराज, के मार के मारे हम दंदर गे हन कथे। यमराज सुनिस तो क्रोधित हो गे, धरिस गदा ला, अउ हरिद्वार में गंगा किनारे आ खड़ा हो गे। अइसने संझा के बेरा रहय भैया हो, साधु महात्मा मन गंगा मैया के आरती पूजा करत रहय। यमराज गदा ल धरे लाल लाल आंखी ल करे तन के खड़े रहय। जब साधु महात्मा मन आरती पूजा करके चल दिन ना, तब गंगा मैया प्रगट होय अउ हाथ जोड़ के यमराज ल कथे, भैया, तोला मोर से कोनो काम परे हे का? यमराज हे तेन गंगा कोती लाल लाल आंखी करे कथे, गंगा, आजकल तोर बहुत मनमानी चलत हे। गंगा कथे, मोर से कोनो भूल हो गे? अरे भूल नहीं, तोर आदत खराब हो गे। अउ काय आदत? अरे पाहन की तोहे पान परी, तू अधीन अधी को विचारती हो। पाहन माने का होथे? पापी। अउ अधी माने आदत। यमराज हे तेन गंगा ल कथे, गंगा, कोन पापी हे, कोन धर्मी हे, तेकर तोला चिन्हारी नइ हे वो। जेने ल पावत हस, तेने ल तरई बूता करत हस। अउ किहिस का? अरे पाहन की तोहे पान परी, तू अधीन अधी को विचारती हो। पापी सुराब पे करके कृपा, अमरेश के धाम पठावती हो। अरे विष्णु महेश के दूतन से मेरे दूतन को पिटवावती हो। अउ भोला के सिर पे बैठ गंगा, तुम नाहक दंग मचावती हो। गंगा हे तेन कथे भैया, पापी आदमी ला गंगा जल पिए से रोकना तोर काम, पापी आदमी ला गंगा में स्नान करे से रोकना तोर काम। अतका किहिस अउ गंगा मैया हे तेन कलेचुप जाके भगवान शंकर के मुड़ मा बइठ गे। अब दू चार दिन होगे, माता पार्वती का देखथे, भोलेनाथ के मुड़ी मा आके एक झन दूसरा माईलोगिन कब्जा जमा डरे। त कोनो भी माईलोगिन हे ना बहिनी हो, खास कर वो अपन घर वाला के ऊपर दूसरा माईलोगिन के कब्जा ल सहन नइ कर सके। माता पार्वती गंगा के तीर में गिस, ओकर डेना ल धरिस, कथे, "दुखाही तब, चल उतर, ते कोन होथस मोर घर वाले के मुड़ी में बइठइया?" गंगा कथे, "गुस्सा काबर करथस, तोरेच बहिनी त आंव।" पार्वती कथे, "मोर बहिनी अस, त मोर घर वाला के मुड़ी में बइठ जाबे, मोर बगल में बइठ," कथे। त गंगा कथे, "तोर घर वाला भोलेनाथ मोला एकर सेती अपन मुड़ी में बइठार के रखे हे कि मैं दुनिया के पापी आदमी ल पाप से तारथों।" पार्वती कथे, "अभिमान झन कर गंगा, भले दुनिया के पापी आदमी ल पाप से तारत होबे, लेकिन पापी आदमी के पाप करे के वृत्ति ल नइ हटा सकस, नित गंगा किनारे कोनो चोरहा आदमी नइ रतिस," कथे। पार्वती छाती ठोक के कथे, "मैं दुनिया में अइसे गंगा उतारहूं किहिस, हाँ, जेन पापी मन के पाप करे के वृत्ति ल हटा दिही। एमे अमीर गरीब, छोटे बड़े, पढ़े लिखे, लइका सियान, बुढ़वा जवान, दांत वाले बिन दांत वाले, सब बर सुलभ हो जाही," किहिस। अइसने किहिस अउ माता पार्वती भगवान शंकर बइठे रहय तेकर तीर में गिस अउ भोलेनाथ ला हुदर के कथे, "अइये भोला, आँखी ल खोल के एक कन देख देते मोला, अउ एक ठन बात पूछे रहतेंव स्वामी, रिस झन करबे, डर लागथे मोला।" भोलेनाथ पार्वती कोती ल देखिस अउ कथे, "वो पार्वती, का बात हे तेला बता ना वो।" "अरे नारी पुरुष तो हवन, थोरको झन डर्रा ना, अउ जोड़ी बना हे दुख सुख ला बांटे बर, अउ तोर मन के जम्मो बात ला मोला कहि डर।" तब माता पार्वती भोलेनाथ ला पूछथे, का? पूछेहु रघुपति कथा प्रसंगा, सकल लोक जग पावनी गंगा। पूछेहु रघुपति कथा प्रसंगा, सकल लोक जग पावनी गंगा। तब माता पार्वती दुनिया के कल्याण करे खातिर बर, संसार के कल्याण करे खातिर बर अपन घर वाला भोलेनाथ ला राम कथा पूछिस। कहत कोन हे कथा ला? कथा ल कोन कहत हे वो? ये देखोगे नहीं? कोन पूछत कथा ला? कोन हा कोन ला पूछत हे? एकरे सेती कथों ना, कथा सुने बर बइठो, ध्यान से सुनो, हे नी? भोला ला पूछे पार्वती, या भोला ला पूछे पार्वती। भोला ला पूछे पार्वती, ओ भोला ला पूछे पार्वती। मोला राम कथा ला बता देवो कैलाशपति। मोला राम कथा ला सुना देते हो कैलाशपति। पार्वती हा अपन घर वाला भोलेनाथ ला पूछत हे। अतकीच बात हे नहीं। महू ला आथे पंडवानी गाय ला, अइसे थोरे ते कन्नौजे भर ला आत होही। हाँ, मैं झाड़ू राम देवांगन के चेला हरों। हाँ, अइसे थोरे सब चीज आथे हमला। नहीं आही, हमला सब गवा ले, सब आथे। हमला का नहीं आही? छत्तीसगढ़ में जनम धरेन ते नहीं आही जी। हैं? त भइया, माता पार्वती भोलेनाथ ला राम कथा पूछथे, त भोलेनाथ कथे, "पार्वती, कथा पूछत हस, बने बात हे। त ते भरतपुर भर के ठेका लेके रखे हस वो? कथा पूछे बर हे, ते अपन बर पूछ।" पार्वती कथे, "बात तो बने हे, ते मोरे नाथ होते, मोरे स्वामी होते पोगरही, मोरे घर वाले होते, त मैं अपने बर कथा पूछतेंव।" त भोलेनाथ कोन हे? रामायण में गोसाई जी लिखे साफ, का? विश्वनाथ मम नाथ पुरारे, त्रिभुवन महिमा विदित तुम्हारे। विश्वनाथ मम नाथ पुरारे, त्रिभुवन महिमा विदित तुम्हारे। भोलेनाथ कोन हे? विश्वनाथ। विश्व माने संसार अउ नाथ माने स्वामी। भोलेनाथ सबके स्वामी हरे त नोहे? पार्वती भर के वो, तुहर मन के नोहे? हरे नी? तभे त रे भइया, जेन बहिनी मन घर के डेरौठी ले पाँव नी निकाले ते मोला देखेस, वो जब ले सुने हे, वो प्रदीप मिश्रा कथा ल वो, तब ले, हाँ, अच्छा समार के मुंडा रहल उठ जाई। घर में बाहरी परे झन परे, गुड्डू बाबू बर चाहा बने झन बने, मुंडा रहल नहा डरही, चुक चुक ले मान नवा लुगरा ल पहिर डरही, अउ थारी भर फूल ला, पान ला, चना दार ला, चउर दार ला धरथे, अपन निकलथे त निकलथे, वो बगल वाले परोसिन ला घला कथे, "अई चल ना रे, जाबो," कथे। "अई कहाँ वो?" "उहिचे।" अई तरिया के पार में ते रहिथस भोला, धोवा धोवा चाउर चढ़ावा तोला, दे दे वरदान मोला। शिव शंकर भोला, दे दे वरदान मोला। शिव शंकर भोला, तरिया के पार म ते रहिथस भोला, धोवा धोवा चाउर चढ़ावा तोला, दे दे वरदान मोला। शिव शंकर भोला, दे दे वरदान मोला। शिव शंकर भोला। पूजा करे जाए बर जाथो बहिनी हो, ओकर से काकरो से मोला देखमरी नहीं है, नहीं दुश्मनी नहीं है, लेकिन मैं हमर गांव के बात बतात भी, एसो सावन सम्मारी का आखिरी दिन वो सब जाथे कि महूं एक ठन नरियल धर के चल दे 6 बजे, तब मोर ले पहिली सात-आठ झन लाइन लगे रहे। अब हमर गांव तरिया पार के मंदिर नान चन हे, वो एक एक झन बहिनी बैठ के पूजा कर सकथे। अब एक झन बहिनी पूजा करत कतका देर लगथे? आधा घंटा ले कम नहीं लगे। एक झन भाई बहू के नता पहिली खुसरे रहे, आधा घंटा हो गे, अबक निकलही, तबक निकलही, वो निकलबे नहीं करी। अब मोला बहुत दूर जाना रहे रामायण में, वो नरियल ला धरे रहो ना, तेल मुहाटी में मड़ा देव, अउ कथों जात हों भोला, टाइम मिलही देख लेबे मोला, अइसे के। त अउ बैठे रहे नहीं पूजा सामग्री धर के, ते मन आपस में काय गोठियात रहे, अई टार रहे हम 5:30 बजे के। लेकिन एला देख, आहे तब ले अतका पूजा करत हे, अतका पूजा करत हे, ये भगवान शंकर ला जगा डरही वो, ये नवजग्गी हे का? अब वो मन काय करे ल गही? अरे तहू मन तुही बूता करे ल गे हो का? अउ तरिया के पार में बैठ के एक दूसरा के बारे में चारी चुगली करबो त भगवान मिल जाही वो? ये रामायण में गोसाई जी का लिखे? अरे मोहि कपट छल छिद्र न भावा, अउ निर्मल मन जन सो मोहि को पावा। जेकर मन पवित्र हे भैया, जेकर हृदय निर्मल हे, उही भगवान शंकर ला प्राप्त करथे। नी तुहरे असन बहिनी मन के मुंह ल हम तो सुनथन रे ददा, चौरा चौरा में बैठ के गोठियात रहिथे, अई काला गोठियाबे वो, एक लोटा जल अउ सबो समस्या के। हाँ, तोर मन में भरे हे छल, कतको चढ़ा ले जल, माँ कसम नहीं होय तोर समस्या के हल हो जाही। त माता पार्वती भोलेनाथ ला कथा पूछथे अउ भोलेनाथ पार्वती ला कथा बताथे। का कथा बताथे? आओ भजन के बाद गोठियाबो। बोल सियावर रामचंद्र की जय। हजारों मंजिलें होंगी, हजारों कारवां होंगे, निगाहें हमको ढूंढेगी, न जाने हम कहाँ होंगे, न जाने हम कहाँ होंगे। इंसान के कंधे पर इंसान जा रहे हैं, इंसान के कंधे पर इंसान जा रहे हैं, कफन में लिपटे कुछ अरमान जा रहे हैं, जिन्हें ना मिली सुकून इस भागती दुनिया में, वो सुकून की तलाश में शमशान जा रहे हैं, वो सुकून की तलाश में शमशान जा रहे हैं। सब ला पता हे, काकरो इहाँ लाइफ टाइम वैलिडिटी नहीं। कैसनो अनलिमिटेड रिचार्ज करवा ले, जिंदगी का अनलिमिटेड नहीं होने वाला। जब जाना ही है तो कुछ ऐसा कर चले कि दुनिया हमको याद रखे, है ना भाई? याद कैसे रखही? काम ऐसा करो कि पहचान बन जाए, हर कदम ऐसा रखो कि निशान बन जाए। यहाँ जिंदगी तो सभी काट लेते हैं, इस जिंदगी को ऐसा जियो कि जिंदगी मिसाल बन जाए, कि ये जिंदगी मिसाल बन जाए। वरना आंखी मुंदाही हाथ नाड़ी जुड़ाही। कब? जब तोर बेरा सिराही रे। तोर लेवइया आ जाही रे। जाने का आँखी मुंदाही, तोर नाड़ी जुड़ाही, तोर बेरा सिरागे रे, तोर लेवइया आ जाही रे, तोर बेरा सिरागे रे, तोर लेवइया आ जाही रे। आँखी मुंदाही, नाड़ी जुड़ाही, आँखी मुंदाही, नाड़ी जुड़ाही, तोर बेरा सिरागे रे। तोर लेवइया आ जाही रे, तोर बेरा सिरागे रे, तोर लेवइया आ जाही रे। जादा नइ हे तोर बेरा, कोन जनी के दिन बसेरा। जादा नइ हे तोर बेरा, कोन जनी के दिन बसेरा। चमकत चंदैनी लुका गे, जइसे हो जाथे सवेरा। चमकत चंदैनी लुका गे। सज्जनों, क्या लेके आए थे, क्या लेके जाएंगे? खाली हाथ आए थे, खाली हाथ। ये बात, खाली हाथ। अच्छा, ये सुनइया मन बर ये दोहा, अउ हम कहवइया मन बर एक महान कवि एक अलग दोहा लिखिस। अउ वो महान कवि मैं ही आंव, श्री श्री 1008, जो भी है। मैंने एक अलग कहावत लिखा, क्या लेके आए थे, क्या लेके जाएंगे। खाली हाथ आए थे, लिफाफा लेके जाएंगे। क्यों खाली हाथ जाना? एक बात लिख ले, करोड़पति घर में यमराज आ गया 12 बजे रात की, दरवाजा खटखटा के तोला कहे, "Excuse me Ramlal, my dear, please come here." ओतका बेर करोड़ों के ऑफर दे के बोल, "चार दिन जियन दे महाराज, हो सके त खर्चा पानी ले ले।" ततका बेर हकीकत में ककरो धन दौलत काम नइ आवय। काबर? किस्मत कभी दूसरा मौका नहीं देता। ये दुनिया अनजानों को पनाह नहीं देता। जिंदगी से इतना प्यार मत कर, जिंदगी से इतनी मोहब्बत मत कर। क्यों? क्योंकि मौत कभी रिश्वत नहीं लेता। जादा नइ हे तोर बेरा, कोन जनी के दिन बसेरा। चमकत चंदैनी लुका गे, जइसे हो जाथे सवेरा। काल के इशारा समझ ले ओ यारा, काल के इशारा समझ ले ओ यारा, वो कइसे बुलाही रे। तोर लेवइया आ जाही रे, तोर बेरा सिराही रे, तोर लेवइया आ जाही रे। राजा हो, राजा हो या वो भिखारी, एक दिन आही सबके पारी। राजा हो या वो भिखारी, एक दिन आही सबके पारी। कोनो जाही रेंगे रेंगे, कोनो ह चढ़ के सवारी। कोनो जाही रेंगे रेंगे, कोनो ह चढ़ के सवारी। चाहे भरतपुर के कतको बड़े गौंटिया हो, चाहे बलदेवपुर के हमर मन कस गरीब, दुनिया छोड़ के सबला एक दिन जाय लगथे। इतिहास म बड़े बड़े वरदानी मन दफन हे मित्रों। कौन वरदानी? रावण, कंस, हिरण्यकश्यप, थोर थोर वरदान मांगे रिहिस मन मत मरन कहिके। या इतना इतना वरदान, इतना इतना मत मरन कहिके। ब्रह्मदेव! बोल बेटा हिरण्यकश्यप, जब प्रकट होथे ना, का वरदान मांगिस हिरण्यकश्यप? नहीं जानो। कैसे नहीं जानबो? मैं दिन में मरों न रात में। कतका बेर मरिस? सांझ के मर गे, गुड इवनिंग। न ऊपर मरों न नीचे। कोन मेर मरिस? दोनों के बीच में गोदी में। रोजगार गारंटी वाला गोदी में नहीं। वो समय कहाँ 13 बाई 13 खड़ोरत रहेन तो। न भीतरी मरों न बहिरी में, दोनों के बीच में मुहाटी में मर गे। न अस्त्र से मरों न शस्त्र से। टंगिया मारिस त बउसला में बताओ। नाखून से मर गे, अउ न इंसान के हाथ से मरों न जानवर के हाथ से। तो सुखदेव कहे परीक्षित, नरसिंह भगवान टू इन वन, 50-50, खाल्हे डहा नर, ऊपर डहा सिंह, इक्वल टू नरसिंह, लेकिन मर गे जरूर। तमाम वरदान के बावजूद अंजाम मौत ही होथे। त हमर असन रात दिन किचिर काचर करइया कोरोना पॉजिटिव मन के का गारंटी? राजा हो, राजा हो या हो भिखारी, एक दिन आही सबके पारी, कोनो जाही रेंगे रेंगे, कोनो चढ़ के सवारी। धन अउ जोगानी तोर खेती किसानी, धन अउ जोगानी खेती किसानी, छूट जाही रे। तोर लेवइया आ जाही रे, तोर बेरा सिराही रे, तोर लेवइया आ जाही रे, तोर बेरा सिराही रे, तोर लेवइया आ जाही रे, तोर बेरा सिराही रे, तोर लेवइया आ जाही रे, तोर बेरा सिराही रे, तोर लेवइया आ जाही रे। प्रेम से बोलो राजा रामचंद्र की जय। मानस प्रेमी सज्जनों, आव कथा प्रसंग हे। भगवान राम ला 14 साल के बनवास हो गे हे। संग में राम जी हे, लखनलाल छोटे भाई अउ माता जानकी। तीनों झन ला सुमंत जी महाराज हे तेन रथ से उतार करके गंगा के घाट में ला करके छोड़ दे। जइसे तीनों झन ला आवत देखिस, गंगा मैया लबालब भर गे। अउ जब गंगा मैया लबालब भर गे हे ना, त भगवान राम सोचथे, हमला तो गंगा ले ए पार ले ओ पार जाना हे, अउ जब गंगा ले ए पार ले ओ पार जाना हे, तो काकर सहारा पड़ही? नाव के सहारा, डोंगा के सहारा। भगवान राम हे तेन लक्ष्मण जी महाराज ला गंगा के घाट में डोंगा खोजे बर भेजथे, लेकिन लक्ष्मण जी महाराज दुरिहा दुरिहा तक नजर दौड़ा के देखिस, लक्ष्मण जी महाराज ला कोनो कर डोंगा वाले नहीं दिखिस। आ करके भगवान राम ला कथे, भैया, मैं तो दुरिहा दुरिहा तक नजर दौड़ा के देख डरे हों, लेकिन मोला तो कोनो कर डोंगा वाले नहीं दिखत हे। भगवान राम कथे, लक्ष्मण, वो तोर आंखी में दिखने वाला नहीं हे, वो तो मोला देखे बर मरत हे कथे। घुच, मोला जावन दे कथे। देखव दाई, आज दुनिया के पार नहकाने वाला, संसार सागर से ये जीव ला पार नहकाने वाला जगत नियंता राम एक छोटे से गंगा ला पार नहीं होन सकत हे, अउ गंगा ला पार करे खातिर बर भगवान राम गंगा के घाट में डोंगा खोजे बर गे हे। मानसकार संत मन कथे, भगवान राम ला गंगा के घाट में चार घाट मिलिन कथे। कौन कौन से चार घाट? सबले पहली ज्ञान घाट, दूसरा नंबर में कर्म घाट, तीसरा नंबर में उपासना घाट और चौथा नंबर में भक्ति घाट। ये चार घाट हमरो आप सबके जीवन में दिखथे भैया। अब देखना ये है कि कौन से घाट में भगवान बिना बलाए चल देथे। तो भगवान राम सबले पहली ज्ञान घाट में गिस तो का देखथे? ज्ञान घाट वाले डोंगहार अपन डोंगा ला तोरन पताका में, हार फूल में बढ़िया सजा के भगवान के रस्ता देखत बइठे रहय कि कब भगवान राम मोर दुवारी में आही, तो कब भगवान राम लक्ष्मण जानकी ला अपन डोंगा में बइठार के गंगा ले ए पार ले ओ पार नहकाहूं। भगवान देखिस, वाह भइया, तैं तो खाली ज्ञानी भर हस जी। अउ ज्ञान के रस्ता में चलना मतलब तेज तलवार के धार में चले के बराबर होथे। ज्ञान के पंथ कृपान के धारा, परत खगेश होई नहीं वारा। जो निर्विघ्न पंथ निर्भयही, सो केवल्य परम पद लहे। जे निस्वार्थ भाव से भगवान के अगोरा करथे, भगवान ओकर दुवारी में बिना बलाए चल देथे। भगवान ज्ञान घाट ला छोड़ के दूसरा घाट में गिस। दूसरा घाट कोन से? कर्म घाट। कर्म घाट वाले डोंगहार घला उही बूता करत रहय। भगवान कथे, तहूं साध मरत हस। भगवान दूसरा घाट ला छोड़ के तीसरा घाट में गिन, जेला उपासना घाट कथे। उपासना घाट वाले डोंगहार घलो उही बूता करत रहय। भगवान कथे, वाह भइया, तुमन तो तीनों के तीनों साध मरत हो। अउ भगवान का खोजत हे? भगवान तो निसाध खोजत हे, बिना साध वाले खोजत हे। याद रखना, कोनो जीव ह कहे कि मैं बिना भगवान के भजन करे, बिना परिश्रम करे भगवान ला फोकट में पा जाहूं कथे ना, त भगवान ओकर दुवारी में नइ जाय दाई हो। त भगवान काकर दुवारी में जाथे जानथो? मेरा मुझ में कुछ नहीं, जो कुछ है सब तोर, और तेरा तुझको सौंपता क्या लागत है मोर। आए हैं तेरे शरण में, निहारना होगा, हम तो पतित हैं, तुम्हें तारना होगा। पतितों की लाइन में हम किसी से कम नहीं, हमसे मुकाबला करने है किसी में दम नहीं। आए हैं तेरे शरण में, निहारना होगा, और हम तो पतित हैं, तुम्हें तारना होगा। ए जीव अगर भगवान बर ये भाव रख दे ना, तो निश्चित हे भगवान ओकर दुवारी में ओला खोजत जाथे। अउ भगवान राम मानव जीवन के सबसे इंपॉर्टेंट घाट, जेला भक्ति घाट कथे, तिहां पहुंचे हे। अउ भक्ति घाट वाले डोंगहार कइसना हे? ओकर डोंगा हे ना दाई हो, तीर तीर में काई रच गे, नान नान टोड़की हो गे हे वो, अउ शरीर एकदम दुंग दुंग ले उघरा हे, तेलहा तेलहा करिया करिया दिखत हे। नानचन पंछल कनिहा म लपेटे हे अउ नानचन पंछल अइसे कंधा म डारे हे। ओकर दुवारी म कोन आवत हे, कोन जावत हे, ओला काकरो पता नइ हे। वो तो भगवान के ध्यान में बेसुध बइठे हे। भगवान राम चौथा घाट में गिस अउ आवाज दिस। गोसाई जी मानस में लिखथे, का लिखथे? मांगिन आना केवट आना, कहाँ हो तुम्हार मरम मैं जाना। राम सिया राम, सिया राम जय जय राम। राम सिया राम, सिया राम जय जय राम। चौथा घाट में गे, अउ चौथा घाट वाले डोंगहार ला कथे, ए भइया, सुन तो। वो काबर सुने? वो तो भगवान के ध्यान में मगन रहय। भगवान राम नइ सुनत हे तइसे लागथे, लक्ष्मण जी के तीर में गिस, अउ वो केवट ला कथे, ए भइया, सुन तो। तब केवट भगवान कोती पलट के देखिस, अउ कथे, काय, काबर चिल्लावत हस? तब देखो भगवान कइसे मांगत हे। मांगना कइसे हे? काकरो घर म कहीं चीज मांगे बर गे हन, हे नी? त हमन ला मांगे ल नइ आय। मांगना कइसे हे? भगवान से सीखो। भगवान हाथ जोड़ के कथे, ए भइया, भइया किहिस, ओतकेच में केवट समझ गे, ए मोर दुवारी म आहे तेन ह कोनो मनखे नइ हो सके। का बड़े बात बोले, मोर दुवारी म आहे तेन ह मनखे नइ हो सके। त ये मनखे के स्वभाव का हे? मान लो, हम नांदगांव बस बइठ के रेलवे स्टेशन जाना हे, अउ रेलवे स्टेशन जाना हे त ओकर रिक्शा वाले, ऑटो वाले खड़े रहिथे, त हमन ओला कइसे पुकारथन? ए, हेलो, हेलो, या ए ऑटो, ए रिक्शा, अइसे कथन कि नइ कहय? ओला हाथ जोड़ के कथन का, ए भइया, तोर रिक्शा म बइठार के हमला ठेसन लेगबे का गा? अइसे हाथ जोड़ के कथन का? नइ कहन। लेकिन भगवान हाथ जोड़ के मांगिस ना, ओतकेच में केवट समझ गे, मोर दुवारी म आहे तेन कोनो साधारण आदमी नो हे, ये कोई विशेष आदमी हरे। बस अतके ल जानिस तहन केवट भगवान ला का कथे, रहन दे, रहन दे, रहन दे, रहन दे, तोर मरम ला मेंह जानत हंव। जइसे भगवान के मरम जानथों किहिस ना, लक्ष्मण जी शेषा अवतारी दई हो, भगवान राम के पाछू म खड़े रहय। हाँ, जइसे मरम जानथों किहिस, लक्ष्मण हे तेन एकदम भन्ना गे। लाल लाल आँखी ल करे, अउ दांत ल पीसे, अउ कहे, गत केन गड़हन के, माड़ी भर चरहन के, तोर कहीं म ठिकाना नइ। अउ मैं हजार फन वाले शेष ना, जन्म जन्मांतर तक एकर पाछू पाछू किंदरत हों, तेन एकर मरम ल नइ जानत। जेकर मरम ला शेष, सारद, दिनेश, महेश, गणेश, वेद शास्त्र नेति नेति कहिके पुकारथे, तेन मन भगवान के मरम ला नी जान पाइस, त तैं टूटहा फूटहा डोंगा वाले, तोर कहीं ठिकाना नी हे, भगवान के मरम जानथों कथस, काय मरम जानथों कथस, बतात बता नी ठीक नी होही कथे। ले तो भला बताओ, काकरो मरम जानना मतलब भीतरौंधी बात ला जानना, गुप्त बात ला जानना, सीक्रेट बात ला जानना। अइसे राह चलती ते कोनो ल कहि देबे का, मैं तोर मरम जानथों कहिके, है नी? अउ जेन ह काकरो मरम ला जानथे ना, भेद ला जानथे, फिर वो पग पग में ओला ब्लैकमेल कर सकथे। त केवट का मरम ला जानत हे? अच्छा, मरम में के शब्द हे? ध्यान दू, घर जवइया मन ला जान दे, हमर ला ओकर से कोई मतलब नहीं हे, है नी? मरम में के शब्द हे वो? आगू डहान ले पढ़बे तभो म, र अउ म, अउ पाछू डहान ले पढ़बे तभो म, र अउ म, है नी? डालडा, आगू डहान ले पढ़बे डालडा, पाछू डहान ले पढ़बे त डालडा। जइसे जहाज, आगू डहान ले पढ़बो तभो जहाज, पाछू डहान ले पढ़बो तभो जहाज, है नी? हाँ, एक ठन अगरबत्ती आय, नमन, आगू डहान ले पढ़बे तभो नमन, पाछू डहान ले पढ़बे तभो नमन। अब कई ठन उदाहरण ला बताओं, मैं मरम शब्द म चर्चा करहूं। मरम, तीन अक्षर के हे मरम। अच्छा, अब मरम में ना आगू के म ल काट दे, त वो का बन जाही? मरम में आगू के म ल काट दे, त का बन जाही वो? रम। ये वाले रम ला नहीं कहा जी, रम। त जेन ह भगवान के चरण में अपन मन ला रमा दिस, उही भगवान के मरम ला जानथे, है नी? अच्छा, ये मरम शब्द ला कइसे समझना हे? छत्तीसगढ़ी में एक ठन कहावत हे कि अपन मरे बिना सरग नहीं दिखे, है वो? अच्छा, कोनो आदमी, एला अइसे समझो, एकदम सिंपल से भाषा में समझाए के प्रयास करत हों, कोनो आदमी अच्छा दान पुण्य करे हे वो, भरतपुर में रामायण होथे त हर साल 20,000 चंदा देथे, मंदिर देवालय बनथे चंदा देथे, गांव भंडारा बर पूरा चाउर देथे, अउ आदमी मर गे, वो आदमी ह मर गे, त मरिस ना, त ओकर नहावन के कार्ड म का लिखाइस? स्वर्गीय फलाना राम। माने ए बात ला वो साबित करत हे कि फलाना ह मर के कहाँ चल दिस? स्वर्ग में। नहीं वो, जेन दू चार झन के मर्डर करे हे, है नी? एकदम सब ला सताए हे, जेला आदमी फूटे आँखी देखना पसंद नहीं करे, उहू मर गे। अउ ओकरो मरनी कारड हे, त ओकरो म का लिखाइस? स्वर्गीय फलाना राम। त मैं पूछथों दाई, जेन धरम करम करिस, तौनो मरे के बाद सरग चल दिस, अउ जेन एकदम पाप करिस, तौनो मरे के बाद सरग चल दिस, त नरक में कोन गे होही वो? हमरे सर रामायण पढ़इया मन जाबो, नहीं का? त भइया, जे धरम करत तेहू स्वर्ग जात हे, पाप करत तौनो स्वर्ग जात हे, त नरक कोन गे होही? त सियान मन कहे छत्तीसगढ़ी में, भइया, अपन मरे बिना सरग नहीं दिखे। अउ जब तक ते नी मरबे, तब तक ते जान डरबे सरग में का हे तेला। अच्छा, एला अउ जइसे, अउ अर्थ आत हे जी। ए ह जलेबी ल खाए नहीं हे, अउ जलेबी के सवाद बता कही ते बता डरबे। अब मोला तो एक बात एकदम आश्चर्य लगथे, कोनो आदमी पानी ल पीथे त का कथे जानथस? लोहइन हे, त ते लोहा ल खा के देखे, लोहा के सवाद कइसे लगथे? वो लद्दइन हे, त लद्दी ल खा के देखे, हैं? आदमी एकरे सेती कथे फलाना मर के स्वर्ग चल गे। अच्छा, अब ये स्वर्ग जाना अउ नरक जाना कखरो दूसरा के हाथ में नहीं हे भइया, स्वयं के कर्म के ऊपर, स्वयं के कर्तव्य के ऊपर डिपेंड करथे। कइसे? एला समझे बर नानचन दृष्टांत देवत हों। एक ठन गांव में एक ठन घर रहय वो, अब एक ठन गांव में एक ठन घर नहीं रहय, कई ठन घर रहिथे। माने गांव के निकलती में एक ठन घर रहय, अउ वो घर में दुए झन रहय, ओकर महतारी अउ ओकर बेटी। हाँ, अइसने जेठ बैसाख के महीना हे, लक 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 घाम करत रहय। अउ जेठ बैसाख के महीना में ना तरिया नंदिया कुआं बउली सुखा जथे। अउ दोपहर के समय में सब आदमी अपन घर के बेड़ी बेंत ल दे के भीतरी में आराम करत रहिथे। एक साधु महात्मा उही गांव में, जोर से पियास लगत रहय। ओकरे घर के दरवाजा ल खटखटइस, त वो भीतरी में ओकर दाई रहय, तेन टूरी ल कथे, "ये टूरी," कथे, "काय?" "जा त बहिरी में देखबे वो, मंझनी मंझना कोन हमर घर के दरवाजा ल खटखटावत हे?" जब ओकर बेटी दरवाजा ल खोल के देखिस ना, तो महात्मा खड़े रहय। महात्मा ल प्रणाम करिस, वो कथे, "आओ महाराज, बइठो, बइठो, बइठो। का सेवा करों महाराज?" महाराज कथे, "बिटिया बहुत दूर से चल के आत हे, एक गिलास पानी पिला देते त कृपा होतिस। अब ओकर बेटी हे तेन गिलास के पानी ला, बढ़िया करसी के पानी ला के महात्मा ला अइसे धराए रहय। वो महात्मा अइसे पानी ला धरे भर रहय दाई। हाँ, वो पिए नहीं रहय, ओतकी जान उही गांव के एक झन मंडल खतम हो गे रहय। तेला मंझनी मंझा खतरी म वही के राम नाम सत हे, अउ सब की गत हे। अइसे कहिके उही डाहन ले लेगत रहय। ओला सुंदरी टूरी के दाई हे। त वो टूरी के दाई टूरी ल कथे, "ए टूरी," कथे, "काय?" "जा त देख के आबे वो, वो फलाना मरे तेन ह सरग जात होही धुन नरक।" महात्मा सुखा गे, मुंह चपिया गे। कथे, "दाई, वो फलाना मरे तेन ह सरग जात हे धुन नरक जात हे, तेला ते कइसे जानथस वो?" ओकर दाई कथे, "महाराज, तुमन पानी पियो, पी के रहव, मोर बेटी अभी देख के आवत तहन बता दिही कि ये मरे तेन ह सरग जात हे धुन नरक जात हे।" अब ओकर बेटी दरवाजा ल खोल के देखिस, अउ खोल के देखे के बाद ओती ल कहत हे, का कहत हे? "दाई, ए मरे हे ना, रोगहा ह नरक जावत हे वो।" महात्मा हाथ जोड़ के खड़ा हो गे। कथे, "बिटिया, ते कइसे जानथस ये फलाना मरे तेन सरग जात हे धुन नरक जात हे?" त ओकर बेटी क्या सुंदर बात बोलिस दाई हो। हाँ, कथे, "देख महाराज, ये स्वर्ग जाना और नरक जाना कोखरो दूसरा के हाथ में नहीं है, बल्कि स्वयं के कर्म के ऊपर निर्भर करथे।" कि कइसे? कोई आदमी हे ना, हमर बीच से गुजर गे दाई, ध्यान से सुनना, कोई आदमी हमर बीच से गुजर गे अउ ओकर मैयत में 10 आदमी जाना पसंद नहीं करत हे, 10 आदमी के मन में पश्चाताप नहीं है, 10 आदमी के मन में आंसू नहीं है, 10 आदमी के आंखी में दुख के आंसू नहीं है ना, निश्चित है वो आदमी कहाँ जाही? वो आदमी नरक ही जाही। अउ कोई आदमी हमर बीच से खतम हो गे, ओकर मैयत में 10 आदमी जावत हे, चार आदमी चौरा चौरा में बइठ के गोठियावत हे, "बपरा बढ़िया रिहिस गा, का करबे, बहुत जल्दी ये दुनिया ला छोड़ के चल दिस। फलाना जइसे आदमी आज तक भरतपुर में नहीं होय हे।" 10 आदमी के आंखी में आंसू है, 10 आदमी के मन में पश्चाताप है, तो निश्चित है बहिनी, वो आदमी मर के कहाँ जाही? वो आदमी स्वर्ग ही जाही, वो आदमी स्वर्ग ही जाही। एकर सेती कर्म प्रधान विश्व करि राखा, जो जस करही सो तस फल चाखा। त जेन मन ला भगवान के चरण में रमा देथे, उही भगवान के मरम ला जानथे। अच्छा, अब पाछू के माल काट दे, तब मर होगे नहीं। त जब तक ते नी मरबे, तब तक ते जान डरबे। तब मरे के बाद ही स्वर्ग जाथे धुन नरक जाथे, तेला आदमी ह जानथे। अच्छा, एकर बारे में अउ चर्चा करहूं, ओकर पहिली सुस्ती भगाए बर एक ठन ताकत के उंघासी भगाए के टेबलेट खा लो। बोल सियावर रामचंद्र की जय। दुनिया मा तोरे कोई नहीं है, पल दो पल के साथ है, चारेच दिन के चांदनी है, फिर अंधियारी रात है। इतिहास गवाह है, एक झन माँ अउ एक झन पिता चार झन बेटा ल पाल सकत हे, लेकिन बाद में वो चार झन बेटा मिलके एक झन महतारी बाप ला पालही नहीं, तेकर कोई गारंटी नहीं है। जान दाई, तोला का 1000 महीना मिलथे कथे, ते अपन तोर गोभी टमाटर के पुरतन हो जाही। निराश्रित लिखवा दे, निराश्रित मिलत दाई ददा ल, तहां दाई ददा ल मिलत पेंशन, बेटा बहू ल का टेंशन। पत्थरों से कभी कंकड़ तो कभी कंचन निकलते हैं, और जिसको तुम अपना समझते हो, अक्सर वही दुश्मन निकलते हैं, अक्सर वही दुश्मन निकलते हैं। ये दुनिया चार दिन के चांदनी, तुंहर तो एक दिन के चांदनी। काली भी लगे रही का? मतलब कल मड़ई है अउ नाइट में भी है। मैं शराब हूँ वाले भी है। हाँ, हाँ। अच्छा, दुनिया चार दिन के चांदनी, फिर अंधियारी आओ, इसी भाव को भजन के माध्यम से आप तक संप्रेषित करें, विस्तृत करें। एक बार दोनों हाथ ऊपर करके जयकारा से जुड़िएगा। प्रेम से बोल राजा रामचंद्र की जय। आइए, उतनी ही एनर्जी के साथ, कैसे? One, to, three. दुनिया मा तोर कोई नहीं हे, पल दो पल के साथ हे, चार छह दिन के चांदनी हे। फिर क्या बात है? अइसे फंसा के बइठे ते मन ला छोड़ा दो। जेसीबी में झिकबे त नी झिकाही, इतना कार बजर गांठ के बइठे हे मन एकदम से। ताली अच्छा नहीं, मतलब भगवान बर बजाओ कि इस कलाकार मन बर नहीं बजाना के भाई, हमर भैया हा। ताली सब मारना, हमर गुरुजी चुंदी उझर जाय। फिर अंधियारी रात हे, चार छह दिन के चांदनी हे, फिर अंधियारी रात हे। चलत जांगर ददा सुहाथे, बने बने मा दाई जी, कहाँ सुहाथे संगी जहुरिया, आगे तोर लुगाई जी। आइस रे मुंह ढक्की रोग, अउ बाढ़े बेटा लेगे चोर कहे गे। काबर कहे गे? ये लास्ट वाले नहीं समझ सके, ये डिकचिक डिकचिक में ध्यान दे। काखर बर बिहाव के साल हो हे, पूछे के जरूरत नहीं हे, घर में जाके देख ले, माहौल देख के समझ में आ जाथे। मस्त नवा नवा दीवान माड़े हे, नवा नवा कलर टीवी, नया नया कूलर, फ्रिज, वॉशिंग मशीन, त समझ ले नया नया बर बिहाव होय लइका के स्टिकर नहीं निकले। जे घर में 2-3 साल होइस, तिहिंचो पूछे जरूरत नहीं हे, घर में जाके देखो, समझे के प्रयास करो। ओकर घर मस्त डाबर लाल तेल, जॉनसन्स बेबी, पैम्पर्स, काजर पाउडर, गोरसी, टेडी बियर, फुग्गा, घुनघुना। तो समझ इहाँ कम से कम 2-3 साल होय, ज्यादा दिन नहीं होय। अउ जे घर में इस टाइप के घटना घटे, 40-50 साल हो गे, तिकरो घर पूछे जरूरत नहीं। ओकर घर झंडू बाम, आयोडेक्स, डॉक्टर आर्थो, जोड़ों का दर्द, रूमा आयल, मोतियाबिंद के चश्मा, टेड़गा वाले गोटानी लौठी, चिपरा दवा। त समझ शानदार 40-50 साल समाप्त। मोर बात के बुरा मत मानना, मैं साबित ये करना चाहत हूँ कि दुनिया में काखर सम्मान कब तक, कब तक? चलत जांगर ददा सुहाथे, बने बने मा दाई जी, कहाँ सुहाथे संगी जहुरिया, आगे तोर लुगाई जी, उहू लुगाई कब तक भाथे। उहू लुगाई कब तक भाथे, अपने अपन करवाते हे, चार छह दिन के चांदनी हे। मोए, मोए। फिर अंधियारे रात हे, चार छह दिन के चांदनी हे, फिर अंधियारे रात हे। एक महल के 10 दरवाजा, कोन डहर ले भगाही रे, दुनिया देखत रहि जाही, यूरा तोरे उड़ाही रे। एक महल के कर्मेंद्री, टोटल 10। ये शरीर के एक नाम दशरथ, ये शरीर के एक नाम दसेंद्री, कलबेंद्री नहीं कहो, दसेंद्री। एक महल के 10 दरवाजा जही आय। अउ जितना हमर बीच में नान नान लोग लइका मन बइठे हे, मन पूरा एक महल के दू दरवाजा वाले जनगणना कर लेथे। वो मतलब बाकी का आठ ठन से कोई मतलब नहीं रहा, हमन शॉर्टकट वाले हन। एक महल के दू दरवाजा बने हकराव बाजा जाओ। कोने शंभू राजा किथे हो? तू ही है। हाँ, वो शंभू लंभू भुला जा। एक महल के 10 दरवाजा। गए जमाना जब नान नान लइका मन ला गायत्री मंत्र मालूम रहय, कबीर साहेब के दोहा मालूम रहय, राम रामायण के चौपाई मालूम रहय। अभी तो नान नान मोबाइल होत रहिया मन ला तो राम रामायण के चौपाई जाने कबे जानही हो। अभी के नान नान लइका मन एके चौपाई जानत हे। गोस्वामी जी लिखते हैं, पतली कमरिया मोरे, तिरछी नजरिया मोरे, पतली कमरिया मोरे, तिरछी नजरिया मोरे। ओला कइसे जानथो? उही पढ़ाथे तुंहर मास्टर ह, कुरु भाग में पढ़थो। ये जमाना के प्रभाव हे, है ना? एक दू साल पहिली ये झन नानचुन लइका के वीडियो वायरल हो रहिस हे, देखे रहो आप मन। सरकारी स्कूल के प्राइमरी वाले यूनिफॉर्म वाले, एक धार्मिक गाना। जाने मेरे जाने मन, बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना रे, जैसा मेरा प्यार है, प्यार तुझे किया है, बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना। आई, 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 ये मोला रामायण पार्टी वाले किथे, ये मन बहुत प्यार मोहब्बत के बारे में भयंकर गाना गाथे। क्यों? वो एकर सेती, वो बचपन के प्यार वाले देखे रहे हो मोबाइल में, देखे रहे हो? वो बाद में कार मिलिस, जानता हो? कार मिलिस, मतलब कार तो मिलिस हे, लेकिन कार मिलिस कथो। What is the reason behind it? वो एकर सेती इही ढमढमा बर। तो मैं साबित ये करना चाहत हूँ my Lord, वो प्यार मोहब्बत के गाना गवइया ल 5-7 लाख के कार मिल गे इनाम में। अउ अपन 1.5 घंटा चिल्ला चिल्ला बरोर बरोर रामायण गात हन, अपन मन ला अभी तक के 5 पैसा चढ़ोतरी नहीं मिले। तो तुमन ला कइसन असन लगथे? ये जमाना के प्रभाव हे, ये आज के बचपन हे, जेन मोबाइल म सिकुड़ गे मोर भाई। 20 साल पीछे जाके देखिए, दुनिया कैसी थी, बच्चे कैसे थे। बच्चे कैसे थे? गिल्ली डंडा, पुतरी पुतरा, बांटी भौंरा, सूर कबड्डी, रेस टीप, डंडा पिचरंगा, फुगड़ी, रहर कड़ी म छरप छरप के फुरफुंदी मारन वो। ओकर मुड़ी टोर के अइसे पाटन, बाद में पइसा बन के निकलथे कि त अइसे धुर्रा ल काड़ी म एकदम खोदरन, अइसे अइसे बिलई निकालन, खोदर खोदर के, खोदर खोदर के। त सगना पोताना खेलन, कोनो पापा बनन, कोनो मम्मी बनन। मतना बड़ गमछा में लुगरा पहिन रहो, मैं मम्मी बनूं। हाँ, पीढ़ा मुसरिया मन ला लइका बना, खपरा मन ला सउहा। वो दिन भर नहातेन, खोरातेन, काजर पाउडर करतेन, फटाफट पेट सेकतेन। लइका मन देख के सीखय कि हमर सियान मन जीथे कइसे। ये सीजर वाले वजन हे। कुम्हड़ा नार, कुम्हड़ा नार जानथव? हरियर रहा ना, त ओकर नार ल टोर के एकदम टें, तुतरू बना। अउ सुखा तहां लुका लुका के भयंकर बीड़ी पियन कोठार में, कुम्हड़ा नार के, भगवान कसम। अभी नान नान लइका मन ओरिजिनल बीड़ी, सिगरेट, व्यसन के शिकार हो जात हे। तेमन कुम्हड़ा नार के स्वाद ल जानही। घसेटे पर मन का जानही? ये का हे? एला कइसे नहीं जानही? से ढकनी, ढकनी का से चल। एला कइसे नहीं जानहूं? टेकनी पार ला कथों। इतना नवरात्रि में चंद्र घंटा, कुष्मांडा, महागौरी मन के स्टेटस नहीं रहा। जितना भी फ्लावर समझे क्या? फायर है मैं कभी। इतना ये मीडिया का प्रभाव है, है ना भाई? हर आदमी की स्टेटस जियो, एक हाथ ला लोको मार देते से पैरालिसिस, अब एक गोड़ में गोबर खुंदा जा रहे थे, चप्पल ला घसेटत घसेटत रेंगथे नहीं, खोरवा टाइप से। तेरी झलक शर्फी, गांधी के नकल करो, विवेकानंद, अब्दुल कलाम के नकल करो, रामायण वाले मन के नकल करो, पिक्चर उच्चर के नकल करे में कुछ नहीं रखे हे यार। हाँ, नकल करना हे तो वो बचपन के नकल करो, जब अइसे हमन चिरई पकड़न, अइसे सूपा म लकड़ी टेका ले, नीचे म चाउर कनकी ल बगरा दे, परदा के पाछू म लुका जा, दाना के लालच म चिड़िया चुचु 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 करत आ, ते फट ले सूपा ल गिरा दे, चिरई पकड़ा जाए। ये धोखा म मत रहना। प्राण के चिड़िया एक बेर फुर्र के उड़ा जाए, पितर पाख में कतको छानी म बरा सुहारी छीत के बला ले, एक बार जो दुनिया से चले जाए वो वापिस नहीं आवय। ओला परमिशन नहीं हे वापिस आए के, वो बुलाती है मगर, हाँ, तोला अपन तारीफ सुनना हे ते मर जा भाई, ते मर जा। जियत आदमी के, आदमी भगवान ला बुरा कथे यार, इंसान ला, हर इंसान ला कइसे बने कही, मस्त मर जाथे। मर जाही ना, अई बने रहा वो फलानी बाई, हमर घर आ जाए, साग पान कटोरी उटोरी में लाए, मस्त गोठिया, मस्त रहा वो, बने मस्त गोठिया, मर गे ता, अउ ही जियत रही नहीं। ओकर डहन सोच नहीं देखना, मुंह मुसेटना। तो जाने के बाद क्यों बुलाती है ये दुनिया, और हंसाने के बाद क्यों रुलाती है ये दुनिया, और क्या कसर बच जाती है इस जिंदगी में जो मरने के बाद जलाती है ये दुनिया। एक महल के 10 दरवाजा, कोन डहर ले भगाही रे, दुनिया देखत रहि जाही हो, जियरा तोरे उड़ाही। जियत भर ले सजल संवर ले, जियत भर ले सजल संवर ले, अतेक तोरे औकात हे, चार छह दिन के चांदनी हे। रिक्त स्थानों की पूर्ति कीजिए। फेर अंधियारे रात हे, चार छह दिन के चांदनी हे, फेर अंधियारे रात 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 हे। प्रेम से बोले राजा रामचंद्र की जय। आवा, मरम शब्द लेके ना फरियाय के प्रयास करबो, हे नी? मरम शब्द लेके ना फरियाय के प्रयास करबो। अउ जेन ह मरम जानही ना, तेन कोनो आदमी ल ब्लैकमेल कर सकत हे। देख, मैं तोर मरम जानथों, मैं फलाना चीज मांगत हों या फलाना चीज चाहत हों, त तोला करे ल लागही। अच्छा, मरम वाले बात आगे त एक ठन बात मोला सुरता आवत वो। इही गांव के एक झन आदमी हे, मंडल, नाम नी ले, ओ समय तुमन जनम नी धरे हो, मैं भर होए रहे हों। हाँ, त देख, मरम वाले बात बतात ना। अच्छा, जेठ बैसाख के महीना मंझनी मंझना ओहा लोटा धर के दुबट्टा डहन गिस। समझा तो नहीं बाबू? हाँ, हाँ। अब एक ठन बोइर पेड़ के खाल्हे म ओहा बइठ गे, हे नी? बइठ गे निपटे बर। तब वो बोइर में, माने पेड़ में एक दू ठन अरझे रहिथे, नहीं वा? हाँ, एक आध ठन सुखड़ी मुखड़ी वो। अब वो बइठे हे मंडल हा लोटा ल धर के, सर्र के हवा चलिस। वो मंडल बइठे रहे तेकर आगू में दू ठन बोइर ह टप ले गिर गे। अब वो बोइर गिरिस तहन बोइर ल मंडल धर लिस, लहुटा पुटा के मार, तेलहा तेलहा चिकनी चिकनी दिखत रहे, बिसलहा। ठीक हे, अब मंडल ह बाहिर बइठे बइठे वो बोइर ल खा डरिस। अब घर आ गे, ओला कोई नहीं जाने ना, घर आ गे। अब उही गांव होत रहे नाचा, अउ हाँ, हाँ, नाचा होत रहे, अउ वो मंडल रहे नाचा के बहुत प्रेमी। नाचा के बहुत प्रेमी रहे, अउ मंडल आगू इसने बइठिस। अब बइठिस तहने एक झन डांसर परी आइस वो एकदम झम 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 करत, अउ भसरंग ले मंडल के आगू में से झझरंग ले गिर गिस। अउ हफरिस अइसे। परी मन उसने हफरथे, काली देख लो ना का। अब परी हे तेन ह, अब वो गाना गाइस गा, सुर लगावत हे का? मैं तो जान डरेंव जी, मैं तो जान डरेंव ना, मैं तो जान डरेंव जी, मैं तो सोथे। कोई नहीं देखे कहत रहे हो। दोपहर के बात ला। ये क्या भरे सभा म अचाकट भरतपुर के पब्लिक हे भैया, जान डरे हो कहत हे। हो सकत हे, ये मोर पोल ला खोल दिही। अइसे कहिके मंडल गुनिस न गुनिस, 20 ठन रुपया जेब ले निकालिस अउ डांसर के अइसे घुमाइस अउ कांटा पिन में जेवनी डहन खप ले 20 के नोट ला वो। अब 20 के नोट ला पइस तहाने वो डांसर के मिटमिटई अउ बाढ़ गे। हाँ, फेर सुन लगइस, 20 के नोट ला पइस, मोजरा पइस तहन वो जमत हे कहिके। फेर चालू करिस, मैं तो जान डरेंव जी, मैं तो जान डरेंव ना, मैं तो जान डरेंव जी, मैं तो जान डरेंव ना। अब ए दरी 10 उपराहा निकालिस। फेर जान डरेंव कथे रे, बताई दिही का रे, ए दरी 30 कर दिस, 30। अरे कांटा पिन में देई डहर। अब 30 के नोट ल पइस तहाने ओकर मिटमिटई डबल होगे। डांसर मन ला देखबे। हाँ, अब जमत हे कि मार जमई। हाँ, मैं तो जान डरेंव जी, मैं तो जान डरेंव ना, मैं तो जान डरेंव जी, मैं तो जान डरेंव ना। मैं तो जान डरेंव जी, मैं तो जान डरेंव ना, मैं तो जान डरेंव ना, मैं तो जान। मंडल कथे, 20 में पट जही केहेंव, नी पटिस। 30 में पट जही केहेंव, नी पटिस। अब मंडल के दिमाग खराब होगे। बइठे रहय तेकर ले उठ के गिस अउ परी के हाथ ल धरिस अउ कथे, जान डरेंव, जान डरेंव कथस, बता दे रे हलकट। बाहिर बइठे बइठे एक ठन बोइर ल खाय। बता, बता। वो मरम जानत हे कहिके भेद ला खोल दिही कहिके वो पइसा दिस, ना वो डांसर मरम ला जाने, वो मंडल अपने भेद ला अपने उगल डरिस भैया। ये मरम शब्द भारी खतरा हे। हाँ, त केवट अइसे भगवान के का मरम ला जानय। अउ जेन मरम जानथे न दाई हो, तेन पग पग में ब्लैकमेल कर सकथे। तो आज केवट जइसे मरम जानथों कि लक्ष्मण शेष अवतार हे, खांद में धनुष तरकस में बाण रखे रहय, तरकस के बाण ला निकालिस अउ धनुष में चढ़ा दिस। अउ केवट ला कथे, नानचुन हो, बड़े बड़े बात करथस रे, भगवान के मरम जानथों कथस, का मरम जानथस, बता बता। त जइसे केवट लक्ष्मण ला बाण निकाले देखिस, भन्नाए देखिस ना, केवट समझ गे, ये बाण चढ़ा हे, हो सकत हे, है ना? तीर से निकले कमान अउ मुंह से निकले जबान, काकरो परान ला लेके छोड़थे, है न? त हो सकत हे कोनो लक्ष्मण ह तीर ला छोड़ दिही, त मैं दूरिहा चल दूं। अइसे कहिके लक्ष्मण के बात ला सुन के केवट तुरंत फट ले अपन बात ला पलट दिस। अउ का कथे? चरण कमल रज कहूँ सब कहई, अउ मानुष करनी मूढ़ कछु अहई। केवट कथे, मैं नी कहंव, ए दुनिया वाले मन सब कथे। का कथे? ए जेन सांवर शरीर के खड़े ना, जेला राम कथे, एकर पांव के धुर्रा में जादू हे। जेन ह पथरा में पड़िस, त पथरा काय बन गे? माई लोगिन बन गे। हाँ, ये तोर बड़े भैया के पांव ह पथरा में पड़िस, त पथरा माई लोगिन बन गे। त लक्ष्मण कथे, केवट, ये दुनिया वाले मन कही तेल ते मान जबे, धुन आँखी म देखे हस? त केवट कथे, मैं कान में सुने हों, आँखी म देखे नहीं हों। अच्छा, एक बात बताओ दाई हो, भैया मन घला बताओ, आँखी म देखे बात सत्य हे, धुन कान में सुने बात सत्य हे जी? कइसे वो? आँखी म देखहू तेला पतियाहू, धुन कान में सुनहू तेला पतियाहू? आँखी म देखहू तेला पतियाहू। अच्छा, मान लो जाए, अभी मैं सुबह जुवार तुंहर भरतपुर आवत रहेंव, त ए लांजी मार्ग म, पड़ादहा कर चौक में, ए डहार ले ट्रक आवत रहय 80 की स्पीड में, दचकिया। ए डहार ले भन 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 60 की स्पीड में एक ठन मच्छर जावत रहय। दचकिया ट्रक अउ मच्छर के इतना जबरदस्त एक्सीडेंट होइस, मच्छर के उद नी जलिस, ट्रक ह तीन पलटी खा गे। ओकर ड्राइवर ल 112 म जोड़ के नांदगांव जिला अस्पताल रिफर करे हे। अइसे कि कहूं त कोन कोन पतियाहू? पतिया जाहू का बाबू? काबर नी पतियाहू? जब तक तुमन आँखी म नी देखहू, तब तक नहीं पतियाव। इही बात ला लक्ष्मण कथे, केवट, ते आँखी म देखे धुन दुनिया वाले मन कही तेल पतिया जबे, त हम सुने हन कथे, त काय सुने हन? तरनी मुनी घरनी होई जाई, बाट परई मोरी नाव उड़ाई। जेकर पाँव के छुअत ले वो पथरा गौतम के नारी अहल्या साक्षात मनखे बन गे, त तोय तो देखत हस लक्ष्मण, अउ मोर डोंगा ह कठवा के, अउ पथरा ल हल्का काय होथे? कठवा ह, अउ उपराहा में तो रात दिन पानी में बुड़े हे, अउ पानी में बुड़े बुड़े ये तो पथरा ल नरम हो गे हे, अउ ये कोनो डोंगा बन गे ता, ये कोनो डोंगा बन गे ता, यही प्रतिपालहूँ सब परिवारू, नहीं जानव कछु और कबारू। मैं तो डोंगा चला के अपन परिवार के पालन करथों भैया, अउ कोनो ये नारी बन गे, त मोर जीविका के साधन चले जाही। अब मान लो जाए, अब ये नारी बनही, है नी? चमत्कार कहाँ होही? माई लोगिन बनही डोंगा ता नदिया के खंड़ में, नदिया के घाट में चमत्कार होही। अउ झगड़ा कहाँ मातही? मोर घर में मातही कथे। काबर? काली मंझन कन केवटिन ह कोनो बासी अमराए बर ये घाट में आही अउ डोंगा ल नहीं देखही, त केवटिन का कही? काय कही? हाँ, भीमराव, एक झन बाई में तो निर्भाव नहीं होत रिहिसे, डोंगा ल बेच के दूसरा बाई बना के लाने हस, मोला झगड़ा करही कथे। हाँ, अब मान लो जाए, ये माई लोगिन बनी गे, बनही त का बनही? पथरा म पड़ी त अहल्या बमनीन हे। अउ ये काय बनही? बमनीन बनही। अउ मैं जात के का हरव? केवट, भीमरा गा, मछरी के मरइया। अब मान लो ये कोनो बमनीन बन गे, त एखर मोर जमे नहीं, इंटर कास्ट हे कथे। अउ इंटर कास्ट संग शादी करबे ना, त समाज में दंड दे लगथे। अउ ओतका मोर सामर्थ्य नहीं हे कि मैं दंड दे सकों, काबर मैं डोंगा चलाए के सिवाय दूसरा धंधा नहीं करों। अच्छा, ये माई लोगिन बनी गे, मान लो जा, एला मैं नहीं लेगों कहत हूँ, अउ तोला लेग जा कहूँ, त तहूँ नहीं लेगे। काबर? अब अतका बात ला सुनत रहे ना, त लक्ष्मण का कहत रहे केवट ला, "वाह, बड़ा वाह, भगवान ला समझावत हस, तोर घर के तोर माई लोग ला नहीं समझा सकबे।" त केवट कथे, दुनिया में भगवान ला समझाना सरल हे लक्ष्मण, लेकिन घर के बाई समझाना कठिन हे कथे। काबर? तोर ददा ह तोर दाई समझा डरतिस, तोर ददा राजा दशरथ ह तोर दाई कैकई समझा डरतिस, त आज तुंहर मन के इही गति होतिस, रिबी रिबी तुमन किंदरत होते ह। हाँ, इहाँ तो एक झन बाई हे त ये दशा हे, तोर ददा तीन झन बाई रखिस त तोर का गति होइस? तोर घर ले निकाला होगे। त कथे, "नहीं, नहीं, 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 ये काम मोर से नहीं जमे।" हाँ, केवट कथे, त केवट के बात ल सुन के राम कथे, "देखत हस लक्ष्मण, इही मोर भक्त हे," कथे। त केवट कथे, "ये तोर भक्त हे? अउ एमे तो भक्त के एको ठन भाव नहीं दिखत हे।" त राम कथे, "मोर भक्त में ना दर्शन रहिथे, प्रदर्शन नहीं रहे। हाँ, ये दिखावा नहीं करे।" अच्छा, लक्ष्मण कथे, "तेला भक्त हे कहत हस, त ये तोर भक्त हे त तोर बात ला काबर नहीं मानत हे? हैं? तोर भक्त हे, तोर बात ला मानना चाहिए ना भाई। अउ भक्त भगवान के सेवा करथे।" त राम कथे, "ये मोर भक्त हे, त जेन तोर बात नहीं माने तेने मन तोर भक्त हे?" त राम कथे, "हव, हव, जेन मन मोर बात नहीं माने तेने मन मोर भक्त हे।" काबर? लक्ष्मण कथे, एक झन कहाँ बइठे रहिस? सुमंत ह रथ में, अउ ये कहाँ में बइठे? डोंगा में। एक झन ला घर जा कहत त सुमंत ह जाए नहीं, अउ एक झन ला डोंगा ला कहत त वो आए नहीं। त लक्ष्मण कथे, "जेन मन तोर बात नहीं माने तेने मन तोर भक्त हे?" त राम कथे, "हाँ, इही मन मोर भक्त हे।" त ये कइसे भक्त होही? त राम कथे, "भैया, मोर तो बोहनी छ आज दिन भर के खराब हो गे।" त लक्ष्मण कथे, "ते कब ले दुकानदारी करे ल धर ले जी? तोर का अइसे बोहनी खराब हो गे?" त राम कथे, "देख, एक दुकानदार ह सुबह सुबह दुकान खोलथे, अगरबत्ती घुमाथे, अउ कोनो उधारी लेवइया ग्राहक टपक जथे, त वो दुकानदार का कथे? हैं? नगद वाले डिस्को, उधारी वाले खिसको।" तब वो उधारी लेथे त का कथे वो दुकानदार ह, "भैया, आज ते मोर बोहनी खराब कर दे, आज दिन भर जेन भी आही सब उधारी मांगही।" त राम कथे, "मोर तो बोहनी घरे ल खराब होगे," कथे। काबर? 14 साल के बनवास कोन ला होइस? कोन ला होइस? कोन ला होय वो? राम ला। न लक्ष्मण ला होय, न सीता ला होय। त राम कथे, "14 साल के बनवास मोला होय, तोला रही जा केहेंव लक्ष्मण, त ते माने? अच्छा, तोर भौजी ल रही जा केहेंव, त तोर भौजी मानिस? त जब तुमन नहीं मानेव, त मैं ओतकी जान ले समझ गे रहेंव, जेन भी मोला आगू डहार रद्दा म मिलत जही, तेन मन कोनो मोर बात नहीं माने, अउ जेन मन मोर बात नहीं माने, तेने मन ह मोर भक्त हरे। त भैया, आज राम, लक्ष्मण और केवट के बीच में संवाद होथे, फिर का होथे, पुनः भजन के बाद चलही। बोल सियावर रामचंद्र की जय। फिर से एक बार उजड़ जाते हैं, फिर से एक बार उजड़ जाते हैं, चल तेरे इश्क में पड़ जाते हैं, चल तेरे इश्क में पड़ जाते हैं। मीराबाई, ध्यान से सुनना, इधर मैं प्रश्न पूछे हूँ भजन में। मीरा जब 5 साल के रथे ना, त अपन माँ के साथ एक ठन शादी देखे बर जाथे। अउ आए के बाद माँ ल पूछथे, "मोर शादी का कसन होही माँ?" त माँ कथे, "अभी तोर कइसे बताओं बेटी, तोर उमर अभी 5 साल के, काकर सन तोर जुग जोड़े लिखा हे, तेन अभी कइसे बताओं?" लेकिन बाल स्वभाव के कारण जिद पकड़ के बैठ गे मीरा, "बता ना माँ, मोर होने वाला दूल्हा कोन होही, मोर होने वाला पति कोन होही?" और यकीन मानिए, लइका के जिद ले थक हार के कन्हैया के मूर्ति देखा दिस, "ले बेटी, ये दे मुरली वाले कृष्ण कन्हैया तोर दूल्हा हे।" बस, हकीकत म मान गे मीरा, बचपन से लेके यौवन तक कन्हैया से प्रेम करिस, कन्हैया के भक्ति करिस, कन्हैया के नाम जपिस, कन्हैया के माला फेरिस। लेकिन बताओ, का भविष्य में मीराबाई के शादी कन्हैया के साथ होइस? क्या मीरा की शादी कन्हैया से हुई? बताओ ना वो। हैं? हाँ जी नहीं। राणा परिवार में ब्याही जाती है मीरा। कोन परिवार में? राणा परिवार में। भजन में आथे, राणा ने विष दिया। विष मतलब जहर, पॉइजन। क्यों? ससुराल में ऐसी क्या घटना घट जाती है जो मीराबाई को जहर देकर मार डालने की कोशिश की जाती है? कारण कुछ नहीं, यही था, तन बिछड़ गया लेकिन मन से कभी मीराबाई कन्हैया से नहीं बिछड़ पाती। शाम सवेरे देखूं तुमको, कितना सुंदर रूप है तेरा, साथ है ठंडी छाया, बाकी दुनिया धूप है। जब जब भी तुझे पुकारूं मैं, तस्वीर को तेरे निहारूं मैं। हो मेरा श्याम आ जाता मेरे सामने, मेरा श्याम आ जाता मेरे सामने। ये तो था ट्रेलर, पिक्चर अभी। काहे तेरी अखियों में पानी, काहे तेरी अखियों में पानी। आइए, इस बार कृष्ण भजन पुनः आप सभी की कंजूसी भरी तालियों के साथ। कृष्ण दीवाने मेरा श्याम दीवाने, कृष्ण दीवाने मेरा श्याम दीवाने, काहे तेरी अखियों में पानी, काहे तेरी अखियों में पानी, काहे तेरी अखियों में पानी, काहे तेरी अखियों में पानी। कृष्ण दीवाने मेरा श्याम दीवाने, कृष्ण दीवाने मेरा श्याम दीवाने, मेरा कृष्ण दीवाने, हो मेरा श्याम दीवाने, बोलो मेरा कृष्ण दीवाने, हो मेरा श्याम दीवाने। जब जब कन्हैया के मुरली बाजय, मीराबाई दौड़े दौड़े घर के दुवारी में निकल जाय। दुनिया के कोई ससुराल ये बात ला बर्दाश्त नहीं कर सके। काकरो घर के बहू शादी के बाद पर पुरुष ला सपना में भी विचार करेगा, सपना में। चुंदियात चुंदियात, खिंचत खिंचत लाय, कुरिया म धांधय, पूरा खानदान के नाक कटात हस तैं। मीरा कथे, जब भी कन्हैया के मुरली अपन कान म सुनथों, मैं अपन आप ला रोक नहीं पावंव। आज मोला माफ कर दव, मैं कल से गलती नहीं करंव। पूरा परिवार से, पूरा ससुराल से माफी मांगिस मीरा। कोन परिवार म गे हे मीरा ससुराल? कोन परिवार म? राणा परिवार म। क्षमा मांग के किथे, स्वामी, मुझको राणा जी माफ करना, गलती म्हारे से हो गई। मुझको राणा जी माफ करना, गलती म्हारे से हो गई। के बेर के गलती माफ करबे? फेर कन्हैया के मुरली बाजय, फेर मीराबाई झूम जाय। एकरे कारण खीर म जहर मिला के दे दिस, जहर ल पी के तैं मर जा, तोला जिए के अधिकार नहीं हे। मीराबाई हाथ म जहर धरे, कन्हैया ल ध्यान करे। देख तो कन्हैया, तोर नाव लेके मैं कतका बड़ मुसीबत म पड़ गेंव मालिक। कन्हैया कथे, तोला कुछ नहीं करना हे, जेन कुछ करना हे, मोला करना हे, कहे जादूगर। का? हंस के पी ले विष का प्याला, काहे का डर तोरे संग गोपाला। हंस के पी ले विष का प्याला, काहे का डर तोरे संग गोपाला। तेरे तन की ना होगी हानि, तेरे तन की ना होगी हानि, तेरे तन की ना होगी हानि, हाँ, तेरे तन की ना होगी हानि। कृष्ण दीवाने मेरा श्याम दीवाने, कृष्ण दीवाने मेरा श्याम दीवाने, मेरा कृष्ण दीवाने, ओ मेरा श्याम दीवाने, ओ मेरा कृष्ण दीवाने, दीवाने, मेरा श्याम दीवाने। जब जब दुनिया के हर परिवार, हर मइका अपन बेटी ससुराल भेजथे ना, कुछ न कुछ सिखा के भेजत होही। मइके में चर्रा ले गोठिया देथस बेटी, तब वो चल जथे। ससुराल में छोटे बड़े के सम्मान करबे, हिसाब से गोठियाबे बताबे। मस्त सबके सामने से मुड़ी ढांकबे, मोर डाले देखू। मस्त ससुर के सामने, जेठ के सामने, बैसाख नहीं, बैसाख तो होबे नहीं करे। ये सब बात ओला नहीं सिखाय गिस। ओला एक बात सिखाय जाथे कि बेटी, शादी के बाद सबके चेहरा देख ले, एक झन के चेहरा कभी मत देखबे। अब वो कोन? उही मुरली वाले बिलवा, जेकर चेहरा म 16,108 झन के पहली झगरा होत हे। थोरकन प्रेमिका हे कन्हैया के। अरे पता नहीं जे कौन सा नशा करता है, श्याम मेरा हर एक से वफा करता है। वो कन्हैया भरोसा नजर मत मिलाबे। मैं नजर मिलाऊं तो कैसे मिलाऊं? वो तेरी गोकुल नगर, तूने पहले नजर, जब नजर से मिलाई नशा छा गया। येकर कारण, भयानक बड़े कारण। का कारण? कन्हैया इतना सुंदर, इतना हैंडसम कि गोकुल के मन कन्हैया ला सोगाय। What you mean by सोगाना? बताओ, कैसे सोगात होही वो? अब तो गांव गांव यहाँ बंग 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 लग गे, लाइट लग गे, मोबाइल मन में टार्च हो गे। पहिली बात के 12-1 बजे रात कन ते भरतपुर ले नवागांव अतका दूर हे, रेंगे रेंगे जाके देखाते। कोनो न कोनो मेर पहुंचाई देते। आई बात समझ में? नहीं समझ आ? सूत गे गांव भर, हाँ। आधा रात के गा चंदवा बइगा। अभी समझ आई? ते रूख में चढ़ के झूप झाप के देखाहूं। नानचन लइका रात कन केरर कारा रोत हे, हाय हाय जम्हात हे ना, त सात ठन लाल लाल मिर्चा के व्यवस्था कर लेते। लइकोरी मन बर सुनो वो, सात ठन सूखा वाले मिर्चा अउ चिरई के खोंधरा अउ बोइर के कांटा, एक चिमटी नमक, एक चिमटी सरसों, अउ एक ठन झरे वाले केस, सब फूंका मत, तेकर फूंकबे चाहिए मत कर केस के बाद। सब ला मिला, सर से पांव तक के सात बेर उतार अउ चूल्हा बरत आगी में लेके डाल। आगी में डाले के बाद भी मिर्चा यदि तोर नाक में नी खरखरात हे, त मान के चल तोर लइका ला नजर। हाँ, ये बिचारी दुखियारी ला वो जादूगर के नजर, ओकर प्रेम में दुख पात हे, लेकिन वो दुख में आनंद हे भाई। कैसा आनंद? प्यार झूठा सही दुनिया को दिखाने आजा, प्यार झूठा सही दुनिया को दिखाने आजा, तू किसी गैर से मिलने के बहाने आजा, तू किसी गैर से मिलने के बहाने आजा। छोड़ के न जा कन्हैया, छोड़ के न जा छलिया, तुझको मैंने ये दिल दे दिया, तुझको मैंने ये दिल दे दिया। हर तरफ, हर तरफ एक ही नाम सुनने को मिलता है दुनिया में। कन्हैया के साथ मीरा का नाम कम सुनोगे। कन्हैया का नाम जब भी सुनोगे तो किसके साथ? किसके साथ? श्री राधे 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 बरसाने वाले राधे, राधे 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 बरसाने वाले राधे, हम जग राधे भज मन राधे, राधे राधे गोविंदा, राधे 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 गोविंदा। हर तरफ राधा नाम सुनने को मिलता है। तो मीराबाई ला ये बात से दुख होइस, तकलीफ होइस मित्रों। कैसा तकलीफ? चलो एक प्रैक्टिकल बात करें। साजन चले ससुराल पिक्चर देखे हो? हाँ, कौन हीरो के? हाँ, सलमान खान। कौन हीरो के? गोविंदा के। हाँ, अन्यथा नहीं लेंगे मेरी बातों को। ओमा होथे का कि तब्बू के साथ ज्यादा टाइम ले गोठिया देथे नहीं गोविंदा, त करिश्मा कपूर के मगज खराब हो जाथे। तुम तो जस्ट लाइक दिस। मीरा कथे, कन्हैया, ते तो हमेशा राधा राधा कहत रहिथस। मैं भी तो बचपन से तोला प्रेम करेंव, तोर नाम के माला फेरेंव, तोर नाम ले ससुराल में झगड़ा झंझट करेंव, जहर पिएंव। का तोर जीवन में मोर कोई कदर नहीं है कन्हैया? तो कन्हैया कहते हैं, मीरा, वो समय भी आही जब तोर मोर कहानी दुनिया में इतिहास बनाही। अरे तोर मोर पवित्र प्रेम के बातें अलग है पगली। कैसे? तेरी मेरी, तेरी मेरी, तेरी मेरी कहानी। हाँ, तेरी मेरी, तेरी मेरी, तेरी मेरी कहानी। जब मैं बादल बन जाऊं, तुम भी बारिश बन जाना। जब कम पड़ जाए सांसें, तुम मेरा दिल बन जाना। सिर्फ राधा नहीं है मेरे रानी, राधा नहीं है मेरी रानी, राधा नहीं है मेरे रानी, राधा नहीं है मेरी रानी। कौन दीवानी? किसकी दीवानी? हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथन प्रेमानंद, ये क्या हुआ? मोर भजन सिरा गे, लेकिन पानी भर गे। फिर जाने नहीं है तुमन। देखो, मैं बता रहा हूँ, मतलब, हाथी घोड़ा पालकी, ओकरे ता तो, ओही पूछत मैं, किसकी दीवानी, यही पूछ रहा हूँ मैं। खामखा अपन हेयर स्टाइल खराब कर लेहूं तुमन ला जेठ मान के। कृष्ण दीवाने मेरा श्याम दीवाने, कृष्ण दीवाने मेरा श्याम दीवाने। दीवाने दीवाने मेरा, दीवाने दीवाने मेरा, दीवाने दीवाने दीवाने। हो मेरा कृष्ण दीवाने, हो मेरा श्याम दीवाने, हो मेरा कृष्ण दीवाने, हो मेरा श्याम दीवाने। तेरी दीवाने, दीवाने, तेरी दीवाने, दीवाने, तेरी दीवाने, दीवाने, तेरी दीवाने, दीवाने, तेरी दीवाने, दीवाने। प्रेम से वृंदावन बिहारी लाल की जय हो। अउ कतिक बेला चलाहूं? अच्छा, चलो, असकट लगही त बताहू, आरती करबो। नइ सुहाय वो हमर हा। चलो, भगवान राम, लक्ष्मण जी और केवट तीनों के बीच में ये बात चलथे। केवट कथे कि मैं डोंगा चलाय के सिवाय दूसरा काम धंधा नइ जानों, अगर दूसरा काम धंधा आतिस ना, त मैं आप ला अपन डोंगा में बइठार लेतेंव। अउ केवट कथे, अगर आप ला मोर डोंगा में बइठना हे अउ गंगा ले ए पार ले ओ पार जाना हे, तो किहिस का, मोहि पद पदुम पखारन कहु, जौ प्रभु पार अवश्य गह चाहु। केवट कथे, तैं मोला तियार, मैं अपन होके तोर गोड़ ला धोने वाला नइ हंव। अउ जब तक तैं मोला नइ कहिबे मोर पैर ला धो ले कहिके, मैं अपन होके तोर पांव ला धोने वाला नइ हंव। अब केवट के बात ला सुन के भगवान राम कलेचुप खड़े हे, है ना? जब बहुत देर होगे, जब भगवान राम के गोड़ ला केवट नइ धोय, तब भगवान राम सोचथे, हो सकत हे, है ना? केवट कहाथे कि मैं डोंगा चला के अपन परिवार के पालन पोषण करथों, अउ केवट अगर सोचथे कि मैं एला अपन डोंगा में बइठार के गंगा ले ए पार ले ओ पार नहकाहूं, अउ जेन ह घाट में आके मोला खुद मांगत हे, तेन ह मोला का दिही, अइसे कि सोचत होही। बस ये बात ला भगवान सोचत रहय, त केवट सोचथे, का सोचथे कि भगवान ह सोचत होही कि नहकाय के बाद केवट मोला पइसा मांगही, त मैं कहाँ के पइसा ल दूहूं कि सोचत होही कि केवट भगवान ला देख के का कथे, पद कमल धोई चढ़ाई, नाव न नाथ उतराई। केवट अतके कथे, भगवान तोर पांव भर ला धोवन दे, ओकर बाद फ्री में, फोकट में तोला अपन डोंगा में बइठार के गंगा ले ए पार ले ओ पार नहकाहूं। जब अतको में भगवान अपन पांव ला धोवाय बर राजी नइ होइस ना, त केवट ह भगवान कोति ल देख के कहि दिस का, मोहि राम राउर आन, दशरथ सपथ सब साची कहो। केवट बहुत बड़े बात बोल दिस दाई हो। केवट भगवान ला कथे, नइ धोवास त सुन कथे, तोर सौगंध हे, तोर सौगंध, तोर पिताजी महाराज दशरथ के सौगंध हे। हाँ? जइसे महाराज दशरथ के सौगंध खइस दाई हो, लक्ष्मण जी तरकस में बाण अउ खांद में धनुष अरोय रहय, तरकस से बाण ला निकालिस अउ धनुष में चढ़ा करके केवट बर जोरदार तान दिस। अउ भगवान राम खड़े हे अउ लक्ष्मण हे तेन केवट ला देख के कथे, का तोर अतका हिम्मत होइस? ए हमर बड़े भइया राम के सौगंध खाय खाय। लेकिन कहत लगे चक्रवर्ती सम्राट महाराज दशरथ के सौगंध खा दे। ते हमर पिताजी महाराज दशरथ के सौगंध खाय खाय कइसे? बता, बता। त केवट ह लक्ष्मण के बात ला सुन के अउ का कहे जानथो? अभी तोर बड़े भइया राम के सौगंध खाहूं, तोर पिताजी के सौगंध खाहूं, तोर बबा के सौगंध खाहूं, तोर पर बबा के सौगंध खाहूं, तोर सारी खानदान के सौगंध खाहूं। का करे बर हे त कर, अउ मारे बर हे त मार कहे। केवट हे तेन लक्ष्मण कोति दतेल धरे। लक्ष्मण कहे, का बतांव रे तोला कहे, हैं? ते मोर पिताजी के सौगंध खाय खाय कइसे? केवट कथे, हव, हव, हम तोर पिताजी के सौगंध खाबो। काबर? तोर पिताजी जब कहि सकत हे। महाराज दशरथ का कथे, रघुकुल रीति सदा चली आई, प्राण जाई पर वचन न जाई। महाराज दशरथ का कथे, भले मोर प्राण चले जाय, लेकिन मोर वचन नइ टले। त केवट कथे, महूं पक्का ओरिजिनल केवट के बेटा हरों, महूं परन करे हों, महूं कसम खाय हों कि जब तक तुंहर पांव ला नइ धोहूं, तब तक तुमला डोंगा म बइठारबे नइ करों। अरे डोंगा म बइठारना त बहुत दुरिहा के बात, don't touch my boat कथे, डोंगा ल छुअन तक नइ देंव। अउ का करे बर हे त कर, अउ मारे बर हे त मार कहे। हाँ? लेकिन लक्ष्मण बाण ल ताने रहे, लेकिन बाण ह छूटत नहीं हे। हाँ, अउ केवट कथे, देख राम, मैं तोर पाँव ला धोहूं केहेंव, तोर छोटे भाई लक्ष्मण ओतकेच में मोला मार दिस। त देख कथे, मरे में फायदा मोला हे अउ नुकसान तोला हे। अच्छा, एक बात बताहूं, भरतपुर के मन एकाध झन मरे होवव, मर के देखे, मरे में फायदा हे कथे, केवट ह। मरे में फायदा रहितिस त हमन हर हफ्ता मरतेन। अरे भैया, मरे में फायदा, मर जा, लेकिन हमर जीवन में देखेव, मरने वाला ल फायदा नहीं होय। कोन ला होथे फायदा? कोन ला होथे? जिये ल होथे नहीं। मान लो जाए, ददा के नाम में 5 लाख के बीमा हे, अउ ददा कोनो इतवारी बजार हे, धरमपुरा डहन चल दिस। नहीं, हफ्ता ताय कि का? अउ मार बुरा कोनो एती ल आवत हे, कोनो कहूं कर गाड़ी में झपाक मर गे, त वो 5 लाख के बीमा ह कतका होथे? जस्ट डबल होथे, 5 के 10 होथे। अउ वो 10 लाख पइसा कोन ला मिलथे? वो ददा ल मिलथे। ददा मोर नाम में बीमा हे कि ओला धर के जाथे? ले दे कोनो 100 रुपया के चिल्हर करा के छीतबो, छीतबो, नहीं त मर गे तेकर बर का चिल्हर रे, 50 ल छीत दे ला, धान ला जादा मिला दे कहाथे। हे नी? त वो परिवार वाले ल मिलथे भैया, डबल होके 10 लाख, अउ मेछरा मेछरा कूद कूद के खाथन बेटा बहू। त जीने वाला ल फायदा होथे, लेकिन मरने वाला ल फायदा नहीं होय। लेकिन केवट कइसे कहाथे कि ये जगह में मरे में फायदा मोला हे अउ नुकसान तोला हे। अउ केवट किहिस, मरे में मोला एक फायदा घलो नहीं हे कथे। के फायदा हे? चार फायदा हे किहिस मरे में। अउ पहिली फायदा सुन किहिस, का किहिस? संत मन किथे, का कहिथे? अरे संगत कर ले साधु के, अरे संगत कर ले साधु के, अउ भोजन कर ले खीर। अरे बाना बसी में बाना बस ले, कि मरना हे गंगा तीर। संत मन कथे, का कथे? जेन आदमी जियत जियत गंगा के घाट में परान ल तियागथे ना, वो आदमी के मोक्ष हो जाथे। केवट कथे, पहिली फायदा मोर ये, मैं गंगा के घाट में खड़े हों, गंगा के घाट में खड़े खड़े प्राण त्यागहूं, मोर मोक्ष हो जाही राम, ये मोर पहिली फायदा। दूसरइया फायदा, अरे जनम जनम मुनि जतन कराही, अउ अंत राम कही आवत नाही। ऋषि मुनि मन हजार करोड़ वर्ष तक तपस्या करथे, शरीर में दियार लग जथे, तभो ल तोर दर्शन नहीं होय राम, लेकिन आज उही राम ला साक्षात अपन आँखी में देखत देखत मरिहंव, अउ तोर छोटे भाई लक्ष्मण खुद अपन हाथ से मारही। अरे मोर ले सौभाग्यशाली ये दुनिया में कोन होही, जेन अपन आँखी में देखत देखत दुनिया के भगवान ला अपन प्राण ला तियागे ना, एकर ले सौभाग्यशाली दुनिया में कोनो नहीं हो सके। ये दूसरा फायदा। अउ तीसरइया फायदा, मैं तो मर जाहूं, लेकिन मोर मरे के बाद अंतिम संस्कार, दाह क्रिया कर्म, नहावन खावन, सबके जिम्मेदारी तोर, अउ मैं तो वारा नियारा हो जाहूं। ये मोर तीसरा फायदा। अउ चौथइया फायदा बहुत बड़े हे कि, काहे कि घर में मोर एक झन घरवाली हे, तीन झन नोनी अउ तीन झन बाबू, कुल मिला के आधा दर्जन मोर लइका हे। मैं तो मर जाहूं राम, लेकिन मोर मरे के बाद कथे, मोर बाई बच्चा, लोग लइका, सबके पढ़ई लिखई, बर बिहाव, सबके जिम्मेदारी तोर, मैं तो वारा नियारा हो जाहूं। ये मोर चार फायदा। अउ पांचवइया फायदा, अच्छा, तोर पांव ल धोहूं केहेंव, अतकेच में तोर भाई मार दिही, मैं मर जाहूं। अब मरे के बाद धारा तोर भाई ऊपर लगही। अउ अदालत में कोनो आदमी ह गुनाह करके जाथे ना, त जज ह अउ वकील ह तीने चीज पूछथे। का तीन चीज पूछथे? किसने मारा, कहां पर मारा और किसने देखा। ये तीन चीज पूछथे भैया, किसने मारा, क्यों मारा और कहां पर मारा, कोन देखे। त किसने मारा अइसे कि पूछही, लक्ष्मण ने मारा। क्यों मारा कही, तोर गोड़ ला धोहूं केहेंव ततकिच में। त कोन देखी? तोर बड़े भाई राम देखी, तिही गवाही, तिही मर्डर करने वाला, त सजा तुमन ला होही भैया, मैं तो वारा नियारा हो जाहूं कथे। अतका बात ला सुन करके भगवान राम के चेहरा में मुस्कुराहट आगे दाई। काबर? काबर? केवट भगवान ला रोवत देखे रहिस अकेल्ला में। भगवान कते कर रोहे जानथो? जब सुमंत ला अपन से, माने जुदा करत रहिसे, सुमंत ला मान लो विदा करत रहे ना, त ओतका जान भगवान राम हे ना, तेन सुमंत ल देख के रो दिस दाई हो। अउ भगवान जब रोए रहय ना, त भगवान के आंसू के रेखा एक कपोल में पड़े रहय। केवट जान डरिस, कथे, भगवान, दुनिया में रोवाने वाला के कमी नहीं है, कमी है तो दुनिया में हंसाने वाला के। रोवइया कमी है दाई? अच्छा, कोनो हाथ उठा के देवो, मैं अपन बेटा बहू घर दुआर नाती पंथी अपन घर वाला खुश हों कि कोनो हाथ उठा देवो। कोई खुश नहीं है। अब पति मिले हे, वो रात दिन रोगहा चपटी मार के बाई ल कुचरत रहे, खुश हो? अउ हमर हिंदू धर्म में कथे, एक घांव जे पति बन गे तेन के जनम ले? सात जनम ले। सात जनम ले ओकर संग ते रहिबे। त इही जनम में तो निर्भाव नहीं होवत हे। अई बनाए होतिस ते दूसरा बना लेतेंव कथे कतको झन मन। मैं सुने हूँ भाई, गऊ। त खुश हे? अच्छा, बेटा पैदा करे, बेटा बात नहीं मानत हे, त दाई ददा दुखी हे नहीं हे? बहू आगे, बहू नहीं मानत हे, त दाई ददा दुखी हे नहीं हे? हैं? त सुखी कोनो नहीं हे भैया। हैं? कथे ना? भैया, आज दुनिया में रोवाने वाला के कमी नहीं है, कमी है तो सिर्फ हंसाने वाला के। त केवट उही दिन ठान ले रहिसे, प्रभु, मैं जब तक तोर चेहरा में हंसी नहीं लाहूं, जब तक तोर चेहरा में मुस्कुराहट नहीं लाहूं, तब तक तोला अपन डोंगा में बइठारबे नहीं करों। अब केवट के अइसन मरम भरे बात ल सुनिस ना, तो भगवान राम हे तेन ह हंसे लगिस। तब गोसाई जी लिखथे का, सुनि केवट के बैन प्रेम लपेटे अटपटे, बिहँसे करुणाएन चितई जानकी लखन तन। आज केवट के बात ल सुन करके भगवान रामचंद्र जी हंसथे दाई हो। अउ देखा, अउ हमू मन जब दुनिया में जनम ले हन ना, त रोवत रोवत पैदा ले हन। नी कोनो हाथ उठा के देव, मैं अपन दाई के पेट ले जनम धरे हंव त खलखल खलखल हांसे हो रे कि माँ कसम, तोला जिंदा मुरकेट दिही, हंड़िया म भर के गड़िया दिही, रक्सा पीला हे कि, है नी? दाई के पेट ले जनम धरबे त तोला रोना बहुत जरूरी हे, अउ नहीं रोबे त वो सुहइन दाई मन का करथे, जेचकी कराय ल जा रहिथे ते मन, वो लइका गोड़ ल अइसे धर के उल्टा लटकाथे, वो कनिहा करा चाय चाय देथे, अरे एक कन तो रो रे, एक कन तो रो, है नी? अउ लइका नहीं रोय त घर भर के मुड़ी पटक पटक के रोवत हे। नोहर सोहर के झन नाती आय रही दाई, रोवत नहीं हे, घर भर के रोवत हे। अउ लइका ह कोनो रोए चालू कर दिस त घर भर के खुल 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 हांसत हन, फटाका फोड़त हन। त भैया रोवत रोवत तो सब आए हन, लेकिन रोवत रोवत अपन जिंदगी ल बिता देन ना, तो हमन ले दुर्भाग्यशाली मनखे दुनिया में कोई नहीं हे। एकर सेती कथे का, रोते हुए तो आते हैं सब, रोते हुए तो आते हैं सब, अरे हंसता हुआ जो जाएगा, वो मुकद्दर का सिकंदर जानेमन कहलाएगा। इसलिए कहते हैं, जो तू आया मूढ़ जगत में, जग हंसे तू रोए, ऐसी करनी कर चल भैया, तू हंसे जग रोए। तो आवव, समय के संकेत हे अउ समापन के बेला में पहुंच चुके हन। 11:30 बजत हे अउ सब उठ उठ के अपन घर डहर जावत हो। अउ काबर जावत हो, तेला मैं जानत हों, काबर काली नाचा देखना हे कि मेन बात उही हे। है? त आओ, अपन वाणी ला विराम करत हों, जब कभी मौका मिलही तो एक कथा प्रसंग ला आगे बढ़ाबो। आवव, फिर भजन के बाद आगे समापन की ओर चलबो। बोल सियावर रामचंद्र की जय। हेलो। धन धन भोलेनाथ तेरी, कौड़ी नहीं खजाने में। तीनों लोक बस्ती म बसा के, आप रहे वीराने में। भोला के होवथे बिहाव हो, चलो जाबो बरतिया। आओ, गीत के बोल से आप मन ल स्पष्ट हे कि मामला का हे। प्रकरण का हे? शंकर भगवान के बिहाव। तो आओ, अर्धरात्रि के बेला में बाबा भोलेनाथ के विवाह के भजन, आप सबला बारात जाना है, शामिल होना। चलिए, थोड़ा दोनों हाथ ऊपर करके दिखाएंगे कौन कौन जा रहा है बारात भाई। बोलो श्री शिवाय। वो सीट पोगरा जात, सीट पोगरा। तो सभी को जाना है ना। नी जमे ते मन खिड़की तीर में बैठू, लौंग लाइची धर के, पेपर जठा के, चिंगम चबाते। लेकिन जाना है, है ना भाई, सबको जाना है। चलिए, बोलो शंकर भगवान की। भोला के होवत हे बिहाव हो, चलो जाबो बरतिया। भोला के होवत हे बिहाव हो, चलो जाबो बरतिया। जाबो बरतिया रे, जाबो बरतिया, जाबो बरतिया रे, जाबो बरतिया। अउ दुल्हिन के, दुल्हिन के का नाम बहिनी हो? हाँ, देखो, आजकल के ब्याह होतिस ना, त एकदम ऐसे पीछू में ऐसे एकदम थर्माकोल के दिल बने रहतिस, चिक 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 चिक, अभरक में एकदम लिखाइस हे, चंदू संग खाली स्थान के मन में पहला लड्डू फूटा। भाई, जाहिर सी बात है, शंकर भगवान दूल्हा है तो दुल्हन कौन? दुल्हिन के पार्वती नाव हो, चलो जाबो बरतिया, भोला के होवत हे बिहाव हो, चलो जाबो बरतिया। सांप के माला अउ बिच्छी के माला। सांप के माला अउ बिच्छू के माला। कनिहा म पहिरे तैं बघवा के छाला। कनिहा म पहिरे तैं बघवा के छाला। बघवा के छाला भोला, बघवा के छाला। बघवा के छाला भोला, बघवा के छाला। भोलेनाथ के गला म सांप के माला, कान में बिच्छी के बाला अउ बघवा के छाला। भोलेनाथ दुनिया संदेशित करिस कि बेटा, जितना चादर उतने पैर फैलाओ। देखा सीखी में एकदम बड़े आदमी टाइप से खर्चा मत करो, कर्जा बोड़ी में बोजा जाहू। आखिरी में ठिकाना नहीं रहा, कर्जा माफी होही नहीं तेकर, ऐन वक्त में फिर धोखा खा जाहू, है ना? शंकर भगवान जानत रहिस कि फ्यूचर में लॉकडाउन होवइया हे, त हम सब के बिहाव शंकर बिहाव टाइप से, लॉकडाउन के बिहाव मन शंकर बिहाव टाइप से होए नहीं। एकदम दुखम सुखम। इहाँ होए काकरो लॉकडाउन में? होए होही त मन बताहू नहीं। मतलब ये है कि मोला मालूम रहतिस ना त मैं रुक जा रहतेंव 5-7 साल। मजाक नहीं करूँ, सुबह सुबह मजाक करूँ यार। मतलब गरीब आदमी मन बर एक नंबर बिहाव रहिस गा। हाँ, मस्त ना, 5 लाख उड़ाए के जरूरत नहीं है, एक ठी गाड़ी लगा के भांवर पार के हर्रा लगन फिटकरी रंग चोखा। नहीं भी, मतलब गरीब आदमी मन बर एकदम बहुत बढ़िया समय रहिस हे लॉकडाउन मोर हिसाब से भाई, लेकिन अफसोस मोर हो चुके रहिस हे तो मैं ध्यान नहीं देंव, मैं हटा के। शंकर भगवान के ड्रेसिंग देखो आप, जो है, जो प्राप्त है वो पर्याप्त है। है ना, सांप, बिच्छी, बघवा, छाला माला, उसने तुमन करो कि नहीं कहा, लेकिन ये शिक्षा मिलथे कि हमला ज्यादा ढम ढम नहीं करना। आजकल तो एकदम ना, पहली एक जोड़ी में बिहाव होए, चाहे बोरा रंग में सड़बड़ा जाए, चाहे हरदी में चिटिया जाए। आजकल ना एकदम बरात जाके जन शेरवानी अलग, फेरक समय में, फेरक समय शेरवानी अलग, ओकर बाद में चौथिया का हाथ लेना, ऐसे चुटई झरिया के एकदम सिविल में घूमत रही दूल्हा डिंगहा टाइप के। माँ कसम। अउ रिसेप्शन के जान कोट अलग, ब्लेजर एकदम यूं, जेठ के महीना में दंदिया के मर जाए दूल्हा डउका भले, लेकिन फैशन में कोई टाई के सार एक आध हवा बन जाती थी, फिलफिली इसे वाले वेटर वाले। ये आजकल के मतलब जेकर जमत ते मन करो भाई, मोला देख मरी आथे, मैं हल्का में निपटात रहे हूँ। हाँ, शंकर भगवान के तेल हरदी चुपरिया नहीं रे भैया, तो शंकर भगवान काला चुपरी। राखड़ कबे त एकदम पोटाश टाइप से लगथे। राख कहिले, भस्म कहिले, भभूत कहिले त मस्त लगथे सेटिंग। अउ राखड़ कबे त थोड़ा सा डीपी ऊपी टाइप से लगथे तो। अरे अंग में भभूति रामा हो, चलो जाबो बरतिया। भोला के होवत हे बिहाव हो, चलो जाबो बरतिया। हाथ म त्रिशूल डमरू बिराजे। हाथ म त्रिशूल डमरू बिराजे। बैला सवारी मा नइ लागे लाजे। बैला सवारी मा नइ लागे लाजे। नइ लागे लाजे, तोला नइ लागे लाजे। नइ लागे लाजे, भोला नइ लागे लाजे। एक हाथ में त्रिशूल भोलेनाथ के, अउ एक हाथ में डमरू। आँखी के ठन नहीं भैया, एक ठो बैक कैमरा टाइप से नहीं दे रहे थे यहाँ पे शंकर भगवान के सेंटर में, वो तीन आंखी वाले दूल्हा बने। चार आंखी वाले दूल्हा देखे हो? नहीं देखे हो? देखू? नहीं देखू तो है अपने पास, पीछे से आ रहे हैं, एंट्री मारेंगे अभी। देखो, 1-2 बजे रात कनी से मड़वा में करिया चश्मा लगा के बैठे रहिथे ना दूल्हा डौका मन, तेला मैं चार आंखें वाले दूल्हा समझता हूँ। क्या मतलब है भाई, इतना रात की करिया चश्मा लगा के? ते तो बता मोला, ये फैशन ही नहीं, ये फैशन ही नोय, हव कथ नोय। इसने तोर काजर माजर सरमेटा गे उस निंदक मारे भूल भुलैया के मंजुलिका बरोबर। अउ लगाएस भी ते एकदम जइसे बर्फ बेचइया टाइप से, नहीं ते मोतियाबिंद का ऑपरेशन करा के इसने लगाबे थोड़े जानी तो दूल्हा। इस प्रकार से लगाइए। ये हमारा आर्गन वाले खड़ो हो जा, नहीं दिखत हो। ऐसा लगाओ ना भाई, जैसे नील कमल टाइप से। तो नहीं, ये एकदम करिया वाला, करिया चश्मा ना, अब आदमी ना फैशन के लिए नहीं लगाते, फिर तो उस निंदा में उंघा के लगा लेना है, तो उंघा दे भीतरी में, कोई टेंशन नहीं रहा। या तो परघौनी के नहीं से सरफी जतन तो यो यो करे के लगा। तीसरा मोर नहीं समझ आया ना भाई, ये आजकल के। अच्छा, गाड़ी मोटर के दिन ब दिन समस्या बढ़त जात हे। पहली ना ट्रैक्टर उक्टर में जाए नहीं बरात, गाड़ा बइला के बाद ट्रैक्टर में जाए, 40 सीटर ट्रैक्टर में 150 आदमी भरे, नहीं हमार चलही त हमार ही ना रे। अउ एक्चुअल में हमा जाए आदमी। फिर धीरे धीरे अपडेशन होइस तो मेटाडोर, डीआई, फिर बस, बस में भी चालू होता। अब दूल्हा नहीं बैठे बस में, अब दूल्हा बस में बैठे, दुल्हन के बस में हे ते नहीं। क्यों? अलग अलग गाड़ी में सेटिंग से जाथे, दूल्हा गाड़ी अलग, दोस्त यार मन के गाड़ी अलग, कैमरा वाले मन के गाड़ी अलग, लेडीज गाड़ी अलग, डोकरा गाड़ी अलग। क्यों? एक ठो गाड़ी में एकदम जाबे ना भर भरा के, तो रुकत रुकत जाबे हो, रुकत रुकत जा लगे, तुम नहीं समझ, तुम समझ गए हो। तो तहन खड़ो कर दी 15 मिनट ले, तुमन अस्कटाहू, कहाँ चल दे हो? दुआर पानी गए हो वो बेटा, जात ना दुआर पानी नहीं जा रहा है अंधरी, तुमन दुआर में खड़ो करके ओमन पानी पर जा रहे हो। अउ तुमन दुआरे पानी गए का, तेकर सेती अलग अलग गाड़ी में निकलो, मिलते हैं परघौनी टाइम से। अउ ओकर बाद तुरंत फर्स्ट ले धर्मपुरम रुकी, आधा ठोला दे। अउ चिल्हर बाँची तेकर मूंग दार अउ पानी पहुँचिया। अउ डिस्पोजल, बे नहीं लागे ना डिस्पोजल, वो तो पतरी पटे जमन कर भास खाबो रे, चोरा चोरी के या। ये आजकल के स्थिति हे बरतिया मन। शंकर भगवान गाड़ी, गाड़ा नहीं फांदी, साइकिल नहीं, पहले टिकान में साइकिल आते कर सीट में बैठ के रेंगाए से ढेढ़ा यूं। ते परघौनी चले देगा, है ना भाई? भोलेनाथ कामे गिस बरात? Yes sir. अउ बैला भी हाँ, एक बार थोड़ा ताली तगड़ी बजनी चाहिए। मोर महादेव बैला म चढ़ के आवे, मोर भोले बाबा डमरू बजावत आवे। मोर महादेव बैला म चढ़ के आवे ना, मोर भोले बाबा डमरू बजावत आवे ना। तब बैला, बैला टाइप से नहीं रहिसे, मतलब कमजोर टाइप के बैला के वर्णन आथे रामचरित मानस, बहुत कमजोर बैला, मतलब ये पैड वाले टाइप से आदमी बैठ जाती तो ओकर कनिहा टूट जाती, मतलब इतना कमजोर बैला के। हव भाई, झांकी उकी देखत हो, है नहीं, अब बैला मान लो बेचारा गौतम असन रही, मतलब थोड़ा सा स्लिम स्लिम। अउ शंकर भगवान यहाँ हमर पैड वाले टाइप से, यहाँ टाइप से 4 घंटा ओकर परघौनी खोल, ओकर कनिहा म चढ़ रहा कबे, ओकर स्पाइनल कॉर्ड के का होही, रीढ़ के हड्डी के? अइसे ओकर पीठ के हाड़ा टूटही, कापसी में लेगबे त वापसी कर दिही। एला पीपर खार नहीं, देवसरा म ट्राई मारो कहिके। है ना भाई? शंकर भगवान के विचित्र बइला। बने बने तोला जाने भोला, मैं बाबू रामाय हो। बने बने तोला जाने भोला, मैं बाबू रामाय हो। हाथी घोड़ा छोड़ के भोला, बुढ़वा बइला में जाए हो। हाथी घोड़ा छोड़ के भोला, बुढ़वा बइला में जाए हो। बने बने तोला जाने भोला, मैं बाबू रामाय हो। बने बने तोला जाने भोला, मैं बाबू रामाय हो। हाथी घोड़ा छोड़ के भोला, बुढ़वा बइला में जाए हो। हाथी घोड़ा छोड़ के भोला, बुढ़वा बइला में जाए हो। अइसे तइसे पहुंचिन रे भइया, कोन गांव? हिमाचल नगरी, है ना? तो आजकल तो ना बरतिया मन ला इसने स्टेज में एकदम बैठारही, खवाही पियाही, केला, सेब, मिक्सचर, जलेबी, रसना वसना, यो यो करे के लरघा जाही नहीं, लंघन परघा दिही त लरघा जाही। इसलिए त पहिली ना अइसे जब सामुदायिक भवन नहीं रहा, पंडाल चंडाल नहीं रहा ना, तब बरतिया मन ला कते कर खड़ो करे, लक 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 लक, जब जेठ के महीना मंझनी मंझना बरतिया आवय, त कते कर खड़े करे बहिनी बरतिया मन ला वो? यस। बर तरी खड़े बरतिया, बर तरी खड़े बरतिया के, लीम तरी खड़े कहाँ, के लीम तरी खड़े कहाँ। अउ पहुंचे हिमाचल के गांव, चलो जाबो बरतिया, बोल के हुआ थे बिहाव, चलो जाबो बरतिया। कोनो मन गोरा नारा, कोनो कलवा बेंदरा। कोनो मन गोरा नारा, कोनो कलवा बेंदरा। कोनो मन नवा पहिरे, कोनो पहिरे चेंदरा। कोनो मन नवा पहिरे, कोनो पहिरे चेंदरा। कोनो पहिरे चेंदरा, रे कोनो पहिरे चेंदरा। कोनो पहिरे चेंदरा जी, कोनो पहिरे चेंदरा। किसम किसम के बरतिया भोलेनाथ के। कई झन मन भयंकर पतला रहय, कई झन मन भयंकर देहे पांव वाले रहय, कई झन मन एकदम इंग्लैंड वाले मन टाइप के एकदम ललबेदरा पांड़रा, तो कई झन मन बेचारा मन दक्षिण अफ्रीका टाइप से भी रहय। मतलब सांझ की 5 बजे के बाद दिखना बंद हो जाय, मन कतनो ब्राइटनेस बढ़ा ले, जूम कर ले, दिखबे नहीं करे। बादर आ रहिथे, दिखबे नहीं करे, हैं, हैं, कती त दांत देख के जानथे, हाँ, जा, ये बरतिया, ये भी। अइसे अइसे बराती भोलेनाथ के, काकरो एक भी हाथ गोड़ नहीं हे, कोमड़ा टाइप के घचकात घचकात लेगे वाले, काकरो शरीर भर हाथे हाथ गोड़े गोड़, कोरोना वायरस टाइप से। कई झन के एक नाक, न कान, न मुंह, कुछ नहीं, एकदम प्लेन। कइसे दिखे आदमी, कल्पना करो प्लेन के। मसाला कल्पना मत करो। छत्तीसगढ़ मात्र एक ऐसा राज्य जहां प्लेन का मतलब हवाई जहाज नहीं होता, इधर दूसरा होता है, शोले, यूनिक, का है? रोमियो इत्यादि इत्यादि। तो का, हाँ, एक करिया वाला बात हे। कई झन के मतलब ना नाक, कान, मुंह कुछ नहीं हे। कई झन के शरीर भर नाके नाक, काने कान, मुंह, आंखी च आंखी, जग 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 मरकरी लाइट टाइप। कई झन के एक भी मुंह नहीं हे। कई झन के इतना कन मुंह, शरीर भर भोंगरा च भोंगरा, गोंदली जोड़े चुंगड़ी टाइप के। पोरसइया मन त्रस्त रहय मन। हाँ, बिना मुंह वाले के रहत, मोला कार देत होबे, मैं कामे खाहूं कहत, तो ज्यादा मुंह वाले झोंका ना, मोर डहन ट्रांसफर मार दे। झोंकई झोंका खेलत हे मन। अब भूतवा मन करे खाव खाव हो। दरअसल बरतिया मन रथे भयंकर टेसिया, एकदम साफ बात। 11 बजे हांका पार दे, 2 बजे फलाना के बरात जाना हे हो, कि 12 बजे आदमी ठेला के पास मिट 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 मिट, बग बिग बग बिग, नाक डहन ले गुंगो निकाले प्रैक्टिस करत रथे। नहीं आय ते मन खांस खुसा के, है ना भाई? जे आदमी गुंजियाल पहिनथे त ओ दिन प्रेस करके पहिनही, जे आदमी गोबरहा चप्पल पहिनथे त ओ दिन एकदम जूता पहिनही, जे आदमी नहीं झोलहा रही तेला इन करके पहिनथे दबा दुबी के। हाँ, ये बरतिया मन के स्वभाव हे भाई। हमर जब बरात गे रहे, देखो एक आदमी के बारे में बता, एक्चुअल में आदमी ला अपन कमजोरी ला दबाना चाहिए, अपन बुराई ला छिपाना चाहिए। बरात गे ना, मोर कहे पहली बार बिहाव होइस। तो वो देखेंव मैं, आगू डहन कुर्ता ल पैंट में दबा रहा है, मस्त। अउ पाछू डहन पैंट ला कुर्ता में दबा रहा है। मैं कहता, "ये कौन से तरीका यार विजेश?" तो वो देख, वो मोर बताइस आंसर कि देख भैया, आगू डहन मोर कुर्ता चिरा गे हे, तेला पैंट में दबा हूं कि, अउ पाछू डहन, you know what I am trying to say, डामर रोड मन उखड़े रथे, चौखड़ी चौखड़ी टपरत लेगथे नी ठेकेदार मन। ते ट्यूब पंचर होय, चौखड़ी काट के चटकान पहिली से गेटर उटर डाल के हमर समय चले बचपन ह, कथरी उथरी सुचुई का टांका उंका मार के इस प्रकार से हमर बचपन रहा है। तो भोलेनाथ, भोलेनाथ, भोलेनाथ के सन्निधि। वो बताइस कि भैया, आगू डहन कुर्ता चिरा हे, तेला पैंट में दबा हूं, पाछू डहन पैंट चिरा हे, तेला कुर्ता में दबा हूं। तोरे तो भाई सार हे, दबार बल्लू के। अब भूतवा मन करे खाव खाव, चलो जाबो बरतिया, ढोल के होवत हे बिहाव, चलो जाबो बरतिया। जाबो बरतिया रे, जाबो बरतिया। जाबो बरतिया रे, जाबो बरतिया। दुल्हिन के पार्वती नाम हो। अब तो तुमन ताली बजाओ, चलो जाबो बरतिया, ढोल के होवत हे बिहाव, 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 चलो जाबो बरतिया। प्रेम से बोलो शंकर भगवान की जय। आओ। महतारी यूट्यूब चैनल के भाई मन के डिमांड हे कि आप हमर एक ठी भजन आप सुनना चाहत हो, मैं यही भजन सुनात हूँ। कैसे कैसे दुनिया तोरे होगे रघुराई। ऐ मालिक, तैं का सोच के दुनिया बनाय रहे? अउ आज तोर दुनिया के का दशा हो चुके हे? का दशा? घर के मुर्दा ला छूत समझ के घर के मुर्दा ला छूत समझ के खन कोड़ के गड़ियाथे गा। अउ बहिरी के मुर्दा ला घर में लाके भैया मोर भूंज बघार के खाथे गा। आई बात समझ में? संसार के बहुत बड़े समस्या, दो परत, तीन परत के करिया वाले झिल्ली। आलू प्याज ले बर जाबे त पॉलीथीन is ban कहिके ना झोला धर के मंगाथे किराना वाले मन। लेकिन जब बात ये इसने वाले मन के हो ना, तो बिना बोले दो तीन परत के सांट के दिही, अउ थोड़ा पारदर्शी नहीं दिखना चाहिए। वाह रे दुनिया, ना, ये दुनिया में आए के बाद कोई आदमी कुछ बन गे, कोई कुछ बन गे। भाई, रामायण में लिखा है, ईश्वर अंश जीव अविनाशी, चेतन अमल सहज सुत राशि। तोर में राम, मोर में राम, सब में राम समाए हैं। हम सब आवन राम के लइका, कोनो नहीं पराए हैं। फिर भेदभाव क्यों? कहाँ पर होता है भेदभाव? यहाँ पर। बोलो गौ माता की जय। गौ हत्या, गौ हत्या, कुकरी हत्या। वही चालू करते हो। ये इही करा मामला ह गड़बड़ होथे। शरीर चाहे नानचन चांटी के हो, चाहे बड़े जान हाथी के, लेकिन जीव, जीव तो सबके बरोबर हे ना भाई। कोई तोरे जोगी बन गे, अउ कोई बने कसाई। कैसे कैसे दुनिया तोरे हो गे रघुराई। बोलिए राजा रामचंद्र की जय हो। कैसे कैसे दुनिया तोरे हो गे रघुराई, कैसे कैसे दुनिया तोरे हो गे रघुराई। कोई तोरे जोगी बन गे, कोई तोरे जोगी बन गे, कोई बने हे कसाई। कैसे कैसे दुनिया तोरे हो गे रघुराई, कैसे कैसे दुनिया तोरे हो गे रघुराई। कोई जाए रेंगे रेंगे दुई रोटी खाए ला, कोई जाए रेंगे रेंगे खाना ला पचाए ला, कोई जाए। हाँ, ये दुनिया मा अमीरी गरीबी में इतना फासला हे मोर भाई। एक गरीब आदमी मिले माई मिले बाप की गली गली भीख मांगत हे, तब कहीं जाके ओला दो रोटी नसीब हो। एक गरीब गली गली पैदल चलथे दो रोटी खाए बर, अउ एक रईस गली गली पैदल चलथे खाए रथे तेन ला पचाए बर। जतके बड़े मंदिर देवाला ततके ज्यादा संख्या में भिखारी। कोई मंदिर मा तैं चुनरी चढ़ा गे हस ना, बढ़िया बात हे, लेकिन उही मंदिर के बाहर मा कोई गरीब भूखा नंगा बच्चा जाड़ मा ठिठुरत पड़े हे ना, ओकर बदन में एक ठन गमछा पहिली ओढ़ा दे, भीतरी जाए के चुनरी चढ़ाए के आवश्यकता नहीं मिले मोर भाई। क्यों? न मंदिर को जानते हैं, न शिवालों को जानते हैं, न मंदिर को जानते हैं, न शिवालों को जानते हैं। जो भूखे पेट होते हैं वो सिर्फ निवालों को जानते हैं। हाँ, कोई जाए रेंगे रेंगे दुई रोटी खाए ला, कोई जाए रेंगे रेंगे खाना ला पचाए ला, कोई तोरे गुण ला गाए, कोई तोरे गुण ला गाए, कोई करे बुराई। कैसे कैसे दुनिया तोरे हो गे रघुराई, कैसे कैसे दुनिया तोरे हो गे रघुराई। कैसे कैसे दुनिया तोरे हो गे रघुराई। दुनिया में सब उल्टा पुल्टा हो गे मोर भाई। कई ठे उदाहरण देख रहे थे दुनिया में। पहिली आदमी हा घर में कहीं काम कारज होवे ना, सुख सोहर, छट्ठी बरही मरनी जो भी हे, त घर के मन हा रंधई खवई में बिजी रहय। बहिरी के मन नाचे बर आवय, बहिरी के मन हा नाचे बर आवय, घर के मन रंधई खवई में बिजी रहय। अब जस्ट सीन ल तैं उल्टा कर दे। अब कहीं होही ना, रंधइया भले बहिरी लगा ली, लेकिन घर वाले मन ला नाचने को होना रे भाई। एक उदाहरण, पहिली आदमी खावय घर में, खावय घर में अउ जावय बहिरी में। I mean, take a lota and going to या। तो खावय घर में, जावय बहिरी में। अउ अब ना शादी, एनिवर्सरी, बर्थडे सड्डे होही ना, चलो बाहर खाते हैं, खाही बाहर में अउ घर में निकल, मैं थोड़ा अंदर से आ रहा हूँ। अब खाथे बहिरी में अउ जाथे भीतरी में। इसलिए किसी ने कहा, उल्टा पुल्टा होगे राम जी, उल्टा पुल्टा, उल्टा पुल्टा होगे राम जी, देख जगत के काम। लेके तैं अवतार नवा, अब दुनिया ला संवार। लेके तैं अवतार नवा, अब दुनिया ला संवार। उल्टा पुल्टा होगे राम जी, उल्टा पुल्टा, उल्टा पुल्टा, उल्टा पुल्टा होगे राम जी, देख जगत के काम। लेके तैं अवतार नवा, अब दुनिया ला संवार। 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 प्रेम से बोले राजा रामचंद्र की जय। हेलो। टेक्निकल फॉल्ट हे गुरुजी, पीला वाले बटन दबत नहीं हे, कइसे ते? जब, मतलब, हर आदमी के कोई न कोई अंतिम ख्वाहिश रहिथे, हे नहीं? कि मैं जाए से पहले ये कर लेतेंव, जाए से पहले घर बना लेतेंव, गाड़ी ले लेतेंव, बोर खना लेतेंव, बर बिहाव कर लेतेंव लइका मन के। सबके कुछ न कुछ आखिरी इच्छा रहिथे। एक आदमी मरने वाला रहिस हे लिवर कैंसर से, दिल्ली वाले रहिस हे वो, लिवर कैंसर से वो मरने वाला रहिस। साक्षात भगवान आके किहिस कि बेटा, मैं, तैं मरने वाला हस, कोई आखिरी इच्छा हे त बोल। वो आदमी जवाब कि भगवान, दांत ला 32 ठन दे देथस, दांत ला दू चार ठन भले कम कर देबे, लिवर ला चार छे ठन उपरहा बना देबे, काहे पियई खवई में खराब हो जाथे, लेकिन नी छोड़ों, नी किहिस। वो कथे, जिसन किस्मत में लिखाना हे, तिसन होना हे। जिंदगी दी जीने को तो जी मैंने, किस्मत में लिखा था पीना तो पी मैंने, मैं ना पीता तो तेरा लिखा गलत हो जाता, तेरे लिखे को निभाया क्या खता की मैंने, तेरे लिखे को निभाया तो क्या खता की मैंने। वइसने हर आदमी के अंतिम इच्छा रहिथे। बाबा भोलेनाथ के भक्त मन के भी बहुत बढ़िया बढ़िया इच्छा रहिथे। भोलेनाथ के भक्त मतलब यूं यूं वाले, बम भोले वाले, हे ना भाई? तो उकर इच्छा का रहिथे? यार मेरे मेरे मरने से पहले, यार मेरे मेरे मरने से पहले क्या भर के चिलम पिला देना, यार मेरे मेरे मरने से पहले, यार मेरे मेरे मरने से पहले भर के चिलम पिला देना, मर कर सीधा स्वर्ग में पहुंचूं, मर कर सीधा स्वर्ग में पहुंचूं, ऐसी दम लगवा देना, यार मेरे मेरे मरने से पहले, यार मेरे मेरे मरने से पहले। शमशानों तक दौर चिलम का चलता रहे। घर से लेकर शमशानों तक दौर चिलम का चलता रहे। बोल शंकर भगवान की जय हो। भोलेनाथ के भक्त मन में इतना भाईचारा, डिस्पोजल वाले मन दू झन के पुरतन सामान धरे हे, तीसरा ल आवत देखिन ना, तुरंत माल अंदर। ये जी छुट्टा निकलन दे तब जमाबो कहिके। लेकिन भोलेनाथ के भक्त मन में इतना प्रेम भाईचारा, एक ठन पोंगरी ला पैड वाले में शुरू करही, आर्गन वाले तक पूर जाही। हल्का फुल्का बांट बिराज के, है नहीं भाई? ये होथे भाईचारा, भयंकर प्रेम। मस्त गोलिया के बैठही, कोनो ऐसे करही, कोनो ऐसे करही, कोनो ऐसे करही, मतलब मिल बांट के मस्त भाईचारा के बेहतरीन उदाहरण भोले बाबा भक्त मन। अउ अभिवादन राम राम के एक तरीका भी बड़ा जबरदस्त रथे। हमर गांव में तो नाम धरा हे राम अउ राम, ऐसे कहिके। मैं रिसर्च करे हंव कि तुमन यार पार्सल करे से पहिली राम राम काबर कहिथो? तो बताइस, ते ट्राई मारे हस का कि? नहीं तो मेरे दादा, और से मैं नहीं ट्राई मार, ते नहीं समझ सकस कि का हे, एकदम बल भर झिकना हे। अब एकदम 30 सेकंड सांस ला रोक के अंदर में एकदम दंदराना हे, पुराना हे। खींचे से 80% निकलही 25%, 65% गायब। है ना भाई? त इतना बल भर तीरथन रे भाई, सांस ऐसा अंदर लेथन कि वापस निकलही नहीं, तेकर कोई गारंटी नहीं रहा। त हो सकथे एक आध बार अरहज के मर मुरा गे, त मरे से पहिली ये अफसोस नहीं रहना चाहिए कि मैं मरे से पहिली एको बेर राम राम नहीं कहि पांव। ठीक है, बात ले राम राम तोर पारी। घर से लेकर शमशानों तक दौर चिलम का चलता रहे। घर से लेकर शमशानों तक दौर चिलम का चलता रहे। क्या धुएं में मेरा निकले जनाजा, धुएं में मेरा निकले जनाजा, तुम सबको बतला देना। यार मेरे, मेरे मरने से पहले, यार मेरे, मेरे मरने से पहले। अर्थी मेरी उठाने से पहले इतना बात अवश्य रखना। अर्थी मेरी उठाने से पहले इतना ध्यान अवश्य रखना। क्या? ये ध्यान रखना। देखबे, मस्त पोंगरी रही, पोंगरी के पाछू में एक ठन गोटी फिटिंग करथे, जेन ला करा कहिथे, करा। अउ करा के पाछू में नानचुन लाल वाले रुमाल, साफी, एक दर्जन, एक पट्टी टाइप में धोबे तो इतनी साफ हो चिटिया रही थे। हाँ, ओकर बड़ा विशेष महत्व रथे ओकर मन म। काबर? ओमे खींचना हे, पाछू म करा हे। त गर्दा मर्दा फिल्टर करे बर गोटी लगे रथे। ओ करा म नी रुकही त ए करा तहू रुकही कहिके दू ठन करा रहिथे ओमे। ओ करा नी रुकही त ए करा रुकही कहिके। त आखिरी म करहू का? अर्थी मेरी उठाने से पहले इतना ध्यान अवश्य रखना। क्या? कफन के बदले चिलम की साफी, कफन के बदले चिलम की साफी, मुंह पे मेरे ओढ़वा देना। यार मेरे, मेरे मरने से पहले भर के चिलम पिला देना। यार मेरे, मेरे मरने से पहले, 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 यार मेरे। की जय। इन्हें आंधियों से बचा ले, और जिसका जग में कोई ना हो, उसे साईं गोद में उठा ले। जीने का सबक सीखा साईं के फकीरों से। तकदीर झलकती है हाथों की लकीरों से। आजमाना है तो आजमा लो, अरे पानी से दीपक जलेगा। दुनिया वालों जरा देख लेना, साईं बाबा का सिक्का चलेगा। चलिए उठाइए दोनों हाथ, बोलो शिरडी वाले साईं बाबा की जय। साईं बाबा का सिक्का चलेगा, चलेगा, साईं बाबा का सिक्का चलेगा। साईं बाबा का सिक्का चलेगा, चलेगा, साईं बाबा का सिक्का चलेगा। आजमाना है तो आजमा लो, आजमाना है तो आजमा लो, अरे पानी से दीपक जलेगा। दुनिया वालों जरा देख लेना, क्या साईं बाबा का सिक्का चलेगा। साईं बाबा का सिक्का चलेगा, चलेगा, साईं बाबा का सिक्का चलेगा। हरि ओम हरि, हरि साईं हरि, हरि ओम हरि, हरि साईं हरि, हरि ओम हरि, हरि साईं हरि, हरि ओम हरि, हरि साईं हरि। चलो रे भगतो शिरडी नगरिया, भगतो शिरडी नगरिया। प्यारी सजी साईं बाबा के दुआरिया, साईं बाबा के दुआरिया। चलो शिरडी में जा करके देखो, चलो शिरडी। जय जी हाँ मोहना रे, राधा रानी नाचे झूम झूम। रास रचाए जी हाँ गोपी गोपाल रे, मिरदंग बाजे झूम झूम। जी हाँ मोर सुमना, मिरदंग बाजे झूम झूम। करे हरे नाम रे नारा मोर सुमना, करे हरे नाम रे नारा, करे हरे नाम रे नारा मोर सुमना, करे हरे नाम रे नारा। चलो मन बंसरी बजाए जी हाँ मोहना रे, राधा रानी नाचे झूम झूम। रास रचाए जी हाँ गोपी गोपाला रे, मिरदंग बाजे झूम झूम। जी हाँ मोर सुमना, मिरदंग बाजे झूम झूम। करे हरे नाम रे नाना मोर सुमना, करे हरे नाम रे नाना, करे हरे नाम रे नाना मोर सुमना, करे हरे नाम रे। सन्ना ना नन्ना मोर नन्ना हो ललना। सन्ना ना नन्ना मोर नन्ना हो ललना। सन्ना ना नन्ना मोर नन्ना हो ललना। सन्ना ना रे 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 नन्ना मोर नन्ना। ये तैं बरत रहिबे बाबा, जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे। तैं बरत रहिबे गुरु, जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे। वही छत्तीसगढ़ गिरावन तोरे अमरावती के कोरा मा बरत रहिबे। वही छत्तीसगढ़ गिरावन तोरे अमरावती के कोरा। आहा! तैं बरत रहिबे बाबा, जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे। तैं बरत रहिबे साहेब, जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे। तैं बरत रहिबे बाबा, जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे। तैं बरत रहिबे बाबा, जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे। तैं बरत रहिबे बाबा, जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे। जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे। जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे। ये मुख मुरली बजाए, मुरली बजाए, छोटो सो सांप कन्हैया। मुख मुरली बजाए, मुख मुरली बजाए, छोटो सो सांप कन्हैया। छोटो सो श्याम कन्हैया, ओ, छोटो सो श्याम कन्हैया। छोटो सो श्याम कन्हैया हो, नाने सो श्याम कन्हैया। मुख मुरली बजा, मुख मुरली बजा, छोटो सो श्याम कन्हैया। मुख मुरली बजा, मुख मुरली बजा, छोटो सो श्याम कन्हैया। छोटे मोटे रुखवा कदम के, कदम के, कदम के। भुइयां ला हंसे डार, भुइयां ला हंसे डार। ऊपर मा बइठे कन्हैया, कन्हैया, कन्हैया। मुख मुरली बजा, मुख मुरली बजा, छोटो सो श्याम कन्हैया। छोटे से श्याम कन्हैया, छोटे से श्याम कन्हैया। छोटो सो श्याम कन्हैया, हो, नाने सो श्याम कन्हैया। मुख मुरली बजा, मुख मुरली बजा, छोटो सो श्याम कन्हैया। मुख मुरली बजा, मुख बांसुरी बजा, छोटो सो श्याम कन्हैया। अरे झन जा रहा हूँ मैं लाले लाल गो, झन जा रहा हूँ मैं लाले लाल गो, चार घोड़ा उड़ाथे गुलाल, चार घोड़ा उड़ाथे गुलाल, चार घोड़ा उड़ाथे गुलाल हो, चार घोड़ा उड़ाथे गुलाल, चार घोड़ा उड़ाथे गुलाल हो, चार घोड़ा उड़ाथे गुलाल। होली का रंग रंग लाल हो, होली का रंग रंग लाल हो, चारों मुड़ा उड़ाथे गुलाल। झन जा राधा होगे लाले लाल हो, झन जा राधा होगे लाले लाल हो। चारों मुड़ा उड़ाथे गुलाल, चारों मुड़ा उड़ाथे गुलाल, चारों मुड़ा उड़ाथे गुलाल, चारों मुड़ा उड़ाथे गुलाल। अरे होली खेले आहू बीरा अवध में, होली खेले आहू बीरा। होली खेले रघुवीरा अवध में, होली खेले रघुवीरा। अरे होली खेले रघुवीरा अवध में, होली खेले रघुवीरा। बोलो कृष्ण कन्हैया लाल की जय हो। बोलो आज के आनंद की जय। अड़गा टूटे, बड़गा टूटे। अउ भूरी गइया ला छांदो रे। आगू कोती मोल नहीं आय भैया। हो गे, हो गे, हो गे, हो गे। हो गे, हो गे। वो बाढ़ते जाही, दोहा बाढ़ते जाथे। आओ, विसर्जन। प्रेम से बोलो राजा रामचंद्र की जय। ओनली वन डिमांड, पहली डिमांड हे, गुरुजी ह गाही एक ठो गाना कि कहाथे। हाथे गुरुजी ह। एक ठन गाना, त? वो ह इंचे रुकही भैया, हमला बिदा देव। मोला नहीं आय गाना वाना। अरे बजनिया मन बिना कहाँ बजाही गा? वो इंचे रुकही ना। एक ठन, एक ठन, एक ठन, एक ठन, एक ठन। हे मोला निक लागे गा वो, लाले लाले लुगरा गो। मोला निक लागे गा वो, लाले लाले लुगरा गो। लाले लाले लुगरा गो, हाली झूली रेंगना तो। लाले लाले लुगरा गो, हाली झूली रेंगना तो। हे मोला निक लागे गा वो, लाले लाले लुगरा गो। मोला निक लागे गा वो, लाले लाले लुगरा गो। धान रे लुए गिरे ला कांसी, अउ भगवान के मंदिर मा बाजथे बंसी। हे मोला निक लागे गा वो, लाले लाले लुगरा। मोला निक लागे गा वो, लाले लाले लुगरा। लाले लाले लुगरा तो, लाले लाले लुगरा तो, हे मोला निक लागे गा वो, लाले लाले लुगरा। विसर्जन होत है। सुनो वीर हनुमान, राम लखन सिया जानकी, सदा करो कल्याण। जय जय सीताराम के, जय लक्ष्मण बलवान। जय जय कपि सुग्रीव के, कहत चले हनुमान। एक घड़ी आध घड़ी पुनि आधो के आध, और तुलसी चर्चा राम के, कटै कोटि अपराध। बाजा बाजे कहा गए भारद्वाज मुनि ब्याल, सब देवता आसन गए, शंभु गए कैलाश। जो जन जहाँ से आए हो तहाँ तहाँ करो पयान। रामायण बैकुंठ है, विदा होत हनुमान। धन्य धन्य वह देश को, धन्य धन्य वह गाँव, धन्य धन्य वह जीव को, जो लेत राम के नाम। बोलो धर्म की जय हो। अधर्म का और जम्मो सभा से निवेदन चाहत हूँ कि विदाई होवइया हे, तो 5 मिनट बस और रुक जाओ, ओकर बाद फिर सबके सब अपन अपन घर जाहू चे।